अशोक जी हीरो होंडा के, यो तो बोलेरो गाड़ी में घुमा देगा। तो आइए, आपके बीच में अगली कलाकार है मंजू यादव जी और उसके बाद स्नेहा यादव जी। गाणा निकाल लो जी। ले, इतने छोटा होर चुटकला बगा दूं ताऊ, आपां नै के कोई चुटकल्यां की फैक्ट्री है? हंसणा हंसाणा जिंदगी है भगतो। एक शराबी पकड़ लिया पुलिस आल्यां नै, अर पुलिस लेगी जीप में गर्र देणे ही थाणा में। अर थाणा में जाते ही एसएचओ साहब नू बोले, "नू देखो कौन कौन मुजरिम नहीं मिल्या।" एक पुलिसिया नै एक फाइल खोली ताऊ, नू बोल्या, "साहब, इसमें तो एक बंक पाट रहा है, वो कोनी मिल्या, इतनी मुजरिम।" एसएचओ साहब नू बोल्या, "इसे नै पाड़्या होगा हरामखोर नै, इसका ही नाम लगा दो, हरामखोर, पाड़्या ना बंक तन्नै।" वो शराबी नाड़ मारै, अक यो केस तो मेरा लगा दिया। दूसरी फाइल खोली, उसमें एक छेड़छाड़ का केस था ताऊ। एक लड़की नै भुंडा बोल रहा था। नू बोल्या, "साहब, एक लड़की नै भुंडा बोल रहा है, यो इब तई कोनी मिल्या।" नू बोल्या, "यो ही बोल्या होगा दारू पी के हरामखोर, भरा बोल्या था ना, हप, हप, हप।" क्यों धमकी होवै है पुलिस की? वो डरदा नू करै, "हाँ, हाँ।" शराबी नै सोची, यो केस भी मेरा लगा दिया। एसएचओ साहब नू बोल्या, "फारिग करो सभी केसों को।" थोड़ी ही देर में फोन आ गया थाणा में, ट्रन ट्रन, पुलिसिया नै ठाया, बोल्या, "हेलो, बोलो, कहाँ से बोल रहे हो?" अर ओड़ै फोन पै सूचना मिली है, एसएचओ साहब नै मुबारकबाद दे द्यो, उनकै लड़की होई है, लड़की। पुलिसिया नै बोल्या, "साहब, मुबारक हो, आपकै लड़की होई है, लड़की।" वो शराबी बैठा बैठा नू बोल्या, "यो केस भी मेरे लगा दे, इस केस नै क्यूं छोड़ै?" तो आइए, आइए, अब आपके बीच में छोटा बच्चा विकास प्रजापति। आजा बेटे लाडले, तीन्नू फेसां में होकी नै गा दे रागनी, क्योंकि बच्चा भगवान का रूप हो है और बच्चों को चेले पालना महाशय जी की किस्मत है। छोटे बच्चे अच्छे कामयाब होते हैं। जैसे हरी मिर्च होया, नेवी में लाग गया, लक्की है और ये छोटी उम्र का है। अर ताऊ, जो बड्डे चेले हो जा है ना, उनका रासा है। एक पाल लिया कोरोना तै पहली, 35 साल का कुंगर था। दस एक प्रोग्राम में आया, 15वां प्रोग्राम नै तो एक डांसर नै लेके भजा ले गया, सिलीगुड़ी पै आया। तो पाछै वो केस बण्या, फेर महाशय जी नै छुटाए, उन तै पीछा छुटाया। और हमारे बीच में एक और कलाकार है, महबूब अली की शेर व शायरी करने वाले, मरताब अली की शेर व शायरी करते हैं विक्रम जी। मरताब अली की शेर व शायरी सुनी होगी, महबूब अली खान की शेर व शायरी करने वाले हमारे बीच में हैं। आइए जी। मैं आपका छोटा बच्चा विकास प्रजापति। आइए आपके बीच में एक रागनी, उससे पहले हम माँ शारदे को मनाते हैं। बच्चे की रागनी सुनवा रहा हूँ सेठ ताराचंद के किस्से से। पंडित लक्ष्मी चंद की रागनी होगी, बच्चा छोटा है, दादा की रागनी आपको सुनाएगा। सेठ ताराचंद ने लालच करा, जिसके कारण उसकी सारी माया धन सब लुट जाता है, गरीब हो गया। दिल्ली में राजघाट पे जमुना जी के किनारे झोपड़ी लगा ली। ताराचंद की घरवाली थी दयावती, न्यू बोली के आप अपना एक दोस्त बताते थे, कहाँ? हापुड़ के अंदर, जिसका नाम है मनसामल सेठ। आप उनके पास जाओ, वो आपकी मदद जरूर करेंगे। ताराचंद अपने इकलौते बेटे को लेकर, इतनी उम्र का लड़का चंद्रगुप्त, लेके हापुड़ गया और अपने यार मनसामल सेठ के यहाँ मात्र 200 रुपए में अपना लड़का गिरवी रख के, गहने रख के वापस आ जाता है। रास्ते में गाजियाबाद हिंडन नदी, जिसको हरनंदी नदी कहते हैं, हरनंदी नदी पे आके उसको गर्मी लगी, कपड़े निकाल के हरनंदी नदी में नहाने के लिए भीतर बड़ा, लेकिन जब बाहर आया तो वो कुर्ता पजामा वो गायब थे। वे 200 रुपये भी गए अर वो बेटा भी गया। अर नंदी के किनारे पे बैठकर रोने लगा। क्या कहता है ताराचंद, सुनिए रागनी। आइए। हे रे 200 रुपए खाण का भोजन धर्या घाट पे ल्या के, अर नंदी तन्ने लूट लिया मैं के सुख पाया नहा के। हे रे 200 रुपए खाण का भोजन धर्या घाट पे ल्या के, अर नंदी तन्ने लूट लिया मैं के सुख पाया नहा के। 200 रुपए खाण का भोजन दिया घाट पे ल्या के, अर नंदी तन्ने लूट लिया मैं के सुख पाया नहा के। लड़का बेच्या करी थी कमाई। लड़का बेच्या करी थी कमाई। ढोवण लाग्या चीज न पाई, चीज न पाई। साच बता अर नंदी माई, साच बता अर नंदी माई। ले गया कौन उठा के? अर नंदी तन्ने लूट लिया मैं के सुख पाया नहा के। हो, हो, 200 रुपए खाण के भोजन धर्या घाट पे ल्या के, अर नंदी तन्ने लूट लिया मैं के सुख पाया नहा के। लड़का बेच्या उम्र थी आणी। हो, लड़का बेच्या उम्र थी आणी। न्यू आँख्यां में आ गया पाणी, आ गया पाणी। जब मांगेगी दाम सेठाणी, जब मांगेगी दाम सेठाणी, मैं कित्ते द्यूंगा ल्या के। अर नंदी तन्ने लूट लिया मैं के सुख पाया नहा के। अरे। छोटे बच्चे की रागनी पर 100 रुपए पप्पू हलवाई कोराना से और 100 रुपए गुप्त दान। बहुत ही अच्छा प्रोग्राम चल रहा है। और अभी सूचना मिली है, हमारी सदर थाना बहरोड एसएचओ मंदिर पर है और सीओ पार्क हॉस्पिटल भी यहाँ पधारे हुए हैं, उनका बहुत धन्यवाद। अब आइए छोटा बच्चा लक्ष्य भारद्वाज, आपके बीच में छोटा बच्चा। एक मास्टर बोला, बच्चों लिखो, दिल्ली में कुतुब मीनार है। ले ताऊ, एक रमलू ने लिख दिया, दिल्ली में कुतिया बीमार है। भगवान का रूप हो बालक तो। तो आइए आपके बीच में लक्ष्य भारद्वाज जी। हो प्रथम गुरु जी को वंदना, प्रथम गुरु जी को वंदना, द्वितीय आदि गणेश, तीजे सुमरूं माँ शारदे माई, कंठ करो प्रवेश। संस्कृति और धर्म मिटा, बेशर्मी के बादल छागे, भले आदमी सोच सोच के मन ही मन में घबरागे। अरे मन ही मन में घबरागे। संस्कृति और धर्म मिट्या, बेशर्मी के बादल छागे। अरे भले आदमी सोच सोच के मन ही मन में घबरागे, मन ही मन में घबरागे। बहुत अच्छे। हो सारा हुआ जमाना दुश्मन, ना आपस में प्यार रह्या, पोती नाती कुटुंब कबीला, ना कोई रिश्तेदार रह्या। हो पोती नाती कुटुंब कबीला, ना कोई रिश्तेदार रह्या। मेरे पास बैठ के जद काटे, ना जग में कोई यार रह्या। एक पति की पतिव्रता का ना सच्चा श्रृंगार रह्या। ओ, एक पति की पतिव्रता का ना सच्चा श्रृंगार रह्या। गैर मर्द ते निगाह मिलाती, गैर मर्द ते निगाह मिलाती। तिरछे नैन गजब ढागे, भले आदमी सोच सोच के मन ही मन में सड़ लागे, मन ही मन में सड़ लागे। हो देख पराए धन दौलत को, दिल को अपने भूल रहे। होटल पे खाना खाते ना, घर के भीतर चूल रहे। हो होटल पे खाना खाते ना, घर के भीतर चूल रहे। मेरे भाई का भाई दुश्मन ना, एक बाप के खून रहे। शादी ते पहले लव लेटर लिखने को मजबूर रहे। ओ, शादी से पहले लव लेटर लिखने को मजबूर रहे। बना पार्टनर मौज उड़ाते, बना पार्टनर मौज उड़ाते। माँ बाप भूलन लागे। भले आदमी सोच सोच के मन ही मन में सड़ लागे, मन ही मन में सड़ लागे। आज होगी हरे राम बैस ले। मानस ने मानस खा गए भले आदमी। सोच सोच के मन ही मन में सड़ लागे, मन ही मन में सड़ लागे। संस्कृति और धर्म मिट्या बेशर्मी के बादल छा गए। भले आदमी सोच सोच के मन ही मन में सड़ लागे, मन ही मन में सड़ लागे। हाँ जी, इसी के बीच मेला कमेटी के पास कुछ सहयोग राशि आई है। कृष्ण ठेकेदार भनड़ से 100 रुपए, कृष्ण धनसी नासरपुर से 100 रुपए, नरेश माड़ूराम जी 100 रुपए, राधेश्याम मावड्डी से 100 रुपए, हीरालाल गुज्जर भनड़ से 2100 रुपए, प्रदीप यादव सौदागर खोरी से 500 रुपए, बाला देवी नारनौल से 100 रुपए, विपिन कुमार गोवर्धनपुरा से 100 रुपए, कैलाश पंच नागौड़ी से 100 रुपए। ग्राम महाराजास सभी दानदाताओं का हार्दिक अभिनंदन करता है। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जिन भी दानी दाताओं ने आज के इस कार्यक्रम में जो दान दिए हैं, वो 1 रुपए का हो चाहे लाख रुपए का हो, दान सभी के लिए बराबर है। और आइए, कुछ हमारे नौजवान साथी हैं, उनकी भावनाओं की कदर करते हुए, उनकी फरमाइश को ध्यान में रखते हुए, आइए, इस हरियाणवी राग रागनी जगत के वही मशहूर कलाकार, जिन्हें आप net, internet, Facebook, Instagram, Twitter, x और टेलीग्राम, अनेक सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स के माध्यम से देखते और सुनते रहते हैं, हरियाणवी जगत की वही मशहूर मॉडल कलाकार, हमारे आदरणीय गुरु जी अमित चौधरी की बहुत ही लाडली शिष्य मैडम मंजू यादव। एक बार जोरदार ताली, जोरदार ताली। आई मैडम मंजू यादव। कदे ना बोलता मैं, कमी ना छोड़ता लाडा मैं, और के अमृत घूटेगी। ध्याया तन्ने लोग मेरे बरगा, और के राम ने लूटेगी। ध्याया तन्ने लोग मेरे बरगा, और के राम ने। ताली। मंजू जी, के मैं तोड़ लेता अगर तू गुलाब होती, के मैं तोड़ लेता तू गुलाब होती, मैं जवाब बनता तू सवाल होती। और सब जानते हैं कि मैं नशा नहीं करता, मगर फिर भी पी लेता तू शराब होती। एक बार जोरदार ताली, जोरदार ताली मैडम मंजू यादव के लिए। बहुत छोटी उम्र में अपने नाम को आसमान की बुलंदियों तक इस कलाकार ने पहुंचाया है। हम इसके उज्ज्वल भविष्य की बहुत बहुत कामनाएं करते हैं। हेलो, बहुत अच्छे हीरा बेटे। और अगली कड़ी में आइए, इसी हरियाणवी जगत की वही मॉडल टॉप कलाकार, जिनका गाना आजकल हर सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर काफी वायरल हो रहा है, गुटर गू कबूतर है ना गाना। आइए, चिड़ावा झुंझुनू से चल करके आपके बीच में आई है। आइए, इस बच्ची ने भी अपने नाम की धूम हिंदुस्तान के कोने कोने में मचा रखी है। आइए, वही मॉडल कलाकार, पतली बेशक है लेकिन काम बड़े ठाडे ठाडे मारे। आइए मैडम भारती चौधरी, चिड़ावा झुंझुनू राजस्थान, एक बार जोरदार ताली, जोरदार ताली। आइए मैडम भारती चौधरी। हीरा बेटे। पापा, बाबूजी, पता नहीं क्या क्या डायलॉग चला दिए मोनू भाई तूने। और इस डांस पर खुश होकर के परम आदरणीय महेंद्र सिंह फौजी जी, डेलीगेट नांगल खोड़िया से 200 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद। लो जी। अच्छा, हीरा, तो ये आरती भोरिया जी, गाणा निकाल लिया करो जी, बड़ा कीमती समय है। मेरी गंगा से भी पवित्र माता बहनें खड़ी होकर भी आशीर्वाद दे रही हैं। बड़ी भीड़ हो रही है, जो पीछे खड़े भाई बैठो तो बैठ जाओ, ना खड़े रहो, मर्जी है। हाँ जी, अशोक जी। आइए, रागनी की फरमाइश आई है मासी जी। नुकर डांस को 2 मिनट के लिए ब्रेक दे दो। लगातार तीन चार रागनी आपको सुनाऊंगा एक किस्से की। ये दो बच्चियां हैं, बैठी रहेगी, इनका नंबर लग जाए, 2-2 मिनट में को कुछ नहीं होता। उसके बाद में लगातार चार रागनी आपको सुनाऊंगा। हाँ दादा, इस बच्चे की, ठीक है, इसकी भी सुनवा दूंगा। हैं? हाँ, आप तो गुणी आदमी हो, जब भी तो बता रहा हूँ, बैठो ना। हाँ, ठीक है। अरे, हाँ, बैठो, बैठो, बैठो। बैठ जा चाचा, सुनावांगे इतिहास भी, पर नौजवानां ने के कोई खोट कर राख्या, इनकी भी फरमाइश होणी है। बुढ़ापा में भजन कोनी होवा, 17-27 की उम्र में ये भजन कर सका न ताऊ। तो 2 मिनट रुक जा, शांति का दान दे। देख, मैं तो भुगत लूंगा, छाती उसकी है जिस मेरी काकी के ब्याह्या गया, वा भुगतेगी सारी जिंदगी। हम तो 5 मिनट के लिए आपके दास हैं। आइए जी, स्नेहा यादव। रुक जाओ जी, काका रुक जा। चाचा देख्या करो आप भी, आपके तो इतने बड्डे चश्मे लाए रहे के तो कुम्हारां का खच्चर का लागे हैं। अरे के आप इतने बड्डे चश्मे लगा रहे, हम आपकी इज्जत करते हैं, पिता तुल्य। बैठो जी। क्या बात है स्नेहा यादव जी, बड़ी पतली रहेगी इसी। म्हारे स्कूल में मैडम थी, प्राइमरी ने स्कूल में बच्चां ने न्यू कह, लिखो बच्चों धरती घूमती है, बच्चों धरती घूमती है। एक रमलू न्यू बोला, मैडम जी किमे खाया पिया करो, नहीं या धरती न्यू ए घूमती दिखेगी। तो खाणा पीणे से धरती घूमती कोनी दिखे। तो आइए, अब ऐतिहासिक प्रमाणित बातें, उनसे पहले एक छोटा और डांस, आरती भोरिया, जो टू इन वन कलाकार है। मासे जी चंगर गए हैं बुढ़ड़े, बहुत बर्दाश्त करी है। कोई ना ताऊ, अब आपकी फरमाइश, आपके बगैर हम भी नहीं होते। घबरा गया तो। आपके बीच हमारे इस राठ क्षेत्र का नाम, जिनके नाम से जाना जाता है, बाबा भरतरी की दो तीन रागनी सुना दो, अगर ताली बजा के आप आदेश करें तो। एक बार प्रेम से बोलो बाबा भरतरी महाराज की। जय। उज्जैन देश के राजा थे बाबा भरतरी। छोटे भाई का नाम विक्रमाजीत, जिसको विक्रम कहते थे। पत्नी का नाम पिंगला। गुरु गोरखनाथ की योग माया ऐसी हुई कि रानी पिंगला को बदचलन दिखाया गया। एक रोज विक्रम स्कूल से पढ़ के घर आया, भाभी के महल में गया, न्यू बोल्या खोल के किवाड़, बड़ गया भाभी जी के महल में। क्या देखता है? भाभी पिंगला के साथ राजा भरतरी नहीं, राजा भरतरी का नौकर, घोड़ों का सईस कोतवाल गलत मुद्रा में देख लेता है। उस छोटे से बच्चे की आंखों में आंसू आ गए कि भाभी क्या कर रही है। चिल्ला के बोला, "रे कौन है तू?" विक्रम की आवाज सुन के कोतवाल तो भाग जाता है, लेकिन अपना पाप छिपाने के लिए रानी पिंगला विक्रम को क्या कहती है और विक्रम अपनी भाभी को क्या कहता है, सुनिए पहली रागनी छम्मा और लक्की के माध्यम से। आइए। स्काउट विश्वास भाई, थोड़ा सा ध्यान दे। विश्वास। विश्वास ट्रस्ट। आइए। हेलो। आइए। हेलो। हेलो। पिंगला भाभी, ओ पिंगला भाभी, भाभी। अरे देवर रे। हाँ। अरे क्या बात है देवर रे, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। मेरी छुट्टी? अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो पूरे 4 बजे होती है। ओहो। और? मेरी छुट्टी 2:30 बजे होती है। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सब भोजन बनाया है और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। अपने हाथों से? अपने हाथों से। रे मानस खाणी, तेरे हाथा का तो पाणी भी नहीं पीऊं मैं। क्यों? तू न्यू बता, के के गंदे काम करती डोले तू महल में? गंदे काम? हाँ। और मैं? हाँ। कौन से मानस मार दिए मैंने? मन्ने न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी ना, आज कोई बांदो थो। बांदो? हाँ। मन्ने तो लग रहा है देवर, तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। मेरी नीयत में? हाँ। बात ने मत घुमा, मन्ने न्यू बता महल में कौन था? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी नहीं थी, कोई और आदमी था। आदमी? हाँ। अरे आदमी नहीं, मेरी बांदी देख थोड़ी सी हट वैसी हो रही ठड्डी, वही तन्ने देख ली होगी। के तो सच बता दे कि कौन था, नहीं तो अपना आप मालूम पाड़ लूंगा मैं। अरे कोई नहीं था मेरे साथ में, तू खामखा मेरे पे शक कर रहा है। ना बता रही सच? क्या बताऊं सच? सुन मेरी बात सुन। कह दे अपनी बात। हाँ। अरे किस ते तू बतलावे से? अच्छा। रे भाभी ना शर्मावे से। ऐसे किसी से नहीं। किसी से नहीं बतलाती। अरे किस ते, हाँ। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से रे, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, तू झूठा शोर मचावे से। अरे किस ते, हाँ। किस ते, हाँ। किस ते तू बतलावे से रे, भाभी ना शर्मावे से रे, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाभी की गेल। देख लो जी। देख ताऊ, या भी यो मेरी गलती बता रहा है, अपनी गलती नहीं देख रहा। मैं तो सोची तू किमी बात बताओगी मन्ने। बेटे, तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। ना, ना, मैं तो तेरे साथ ओहो, तेरी आंखें भी आज लाल लाल हो रही हैं। हैं। तेरे लत्ते भी कुछ गंदे वंदे से लग रहे हैं आज। लत्ता तेरा भी गंदा हो रहा सी। अच्छा। क्या पता कौन था? कोई नहीं था। गैर मर्द की, किसी गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आके, मेरे भाई आके खोलूंगा सब राज। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ रे रे, दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू करती झूठे फैल से, तू करती झूठे फैल रे। फिर कड़वे तेरे लखावे से। किससे? किससे? किससे तू बतलावे से रे भाभी ना शर्मावे से? किससे तू बतलावे से भाभी ना शर्मावे से? देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। रे भाभी, रे भाभी, रे भाभी, रे भाभी। और हमारे बीच हमारे, हेलो, हेलो, सदर थाना बहरोड से एसएचओ साहिबा सीमा सिनसनवाल जी हमारे बीच में पहुंचे। एक बार जोरदार ताली बजा के मेले की सारी व्यवस्था को पुनः सुचारू रूप से देखते हुए हमारे हाँ जी, हमारे सदर थाना एसएचओ का मैं ग्राम महाराजवास की तरफ से हार्दिक अभिनंदन करता हूँ। मेला कमेटी के सदस्यों से मेरा आग्रह है एसएचओ जी का, और साथ में चल रहे हैं सतीश जी, चौकी प्रभारी जनार्दन जी, और हमारे स्काउट गाइड की कोई भी बच्ची मंच पे है, उपस्थित है। प्रदीप मलिक जी पार्क हॉस्पिटल सीईओ हैं, वो भी मंच पे आए। मैडम, आप थोड़ा आगे आ जाएं। और इस मेले की सभी व्यवस्थाओं पर कड़ी नजर है एसएचओ महोदय की। सारी व्यवस्थाएं देख रही हैं, खुद स्वयं आकर मेले में पधारी हैं। मैं एसएचओ साहब का पुनः अभिनंदन करता हूं, धन्यवाद करता हूं। एसएचओ जी, बहुत धन्यवाद आपका, आप स्वयं आकर मेले की व्यवस्थाओं को देख रही हैं। सतीश जी, जनार्दन जी, एक बार मंच पे आएं, सतीश जी और जनार्दन जी। दुपट्टा देना। सतीश जी आइए, जेडी साहब आइए आप भी। ये भी दिन भर से पूरे गांव में चक्कर लगा रहे हैं, अपन बैठे बैठे यहाँ प्रोग्राम देख रहे हैं और ये व्यवस्थाओं का जायजा ले रहे हैं, देख रहे हैं, निरीक्षण कर रहे हैं सुरक्षा की दृष्टि से। मैं मेला कमेटी से निवेदन करूंगा, इनका साथ में कृष्ण जी चल रहे हैं। मैं पार्क हॉस्पिटल सीईओ प्रदीप मलिक जी को आमंत्रित करता हूं, आप भी आएं। मलिक साहब, पार्क हॉस्पिटल सीईओ। देखिए, चिकित्सा सुविधा दे रहे हैं हमारे यहाँ पे पार्क हॉस्पिटल की तरफ से। बहुत बहुत धन्यवाद इनका भी। तालियां बजाकर इनका स्वागत करें। बोल बालाजी महाराज की जय। सभी का फिर से हार्दिक अभिनंदन, धन्यवाद। हाँ जी, आए, आइए। हाँ, आप अपना प्रोग्राम चालू करिए। आइए, 1, 2, 3, 4। आ जाओ, उल्टा रागनी पा जाओ अब सारे। भाभी। हाँ जी। देखो, हमारी पुलिस भी कितनी सुचारू रूप से सारे ध्यान रखती है सब चीज का। बिल्कुल। मन्ने बता दे, नहीं तो पुलिस तै बक्कल तुड़वा दूंगा तेरा। ओ, हेलो। हाँ। तुझे पता नहीं तू किससे बात कर रहा है? कर रहा हूँ बात। रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। तो भाभी भी। इज्जत से बोल, इज्जत से। कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है। हाँ। होती है ना जी? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। हैं, मम्मी जी? हाँ। फिर कितना पापा जी बनावेगी? होश में आ जा, होश में। मैं तो होश में सूं, तू शर्म कर थोड़ी सी। अच्छा। शर्म नहीं आती तन्ने? कैसी शर्म? म्हारे खानदान की, म्हारे खानदान की इज्जत करी खराब। अच्छा, तेरे खानदान की। इतरावे ना मानूं तेरी दाम। इतरावे ना मानूं तेरी दाम। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। अरे दरबारा में कर दूं तेरा हिसाब, दूं तेरा हिसाब। मेरा काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपना मेल मिलावे किसते? क्या? किसते? किसते तू बतलावे से भाभी ना शर्मावे रे रे, किसते तू बतलावे से भाभी ना शर्मावे। किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे इंसान को पता नहीं चलना चाहिए? ना। भाभी, तीसरे इंसान को तो पता है। किसको? जो या कार्रवाई करके गया है। अरे, उसकी टेंशन तू मत ले, उसको तो मैं समझा दूंगी। हैं। बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी, सॉलिड बॉडी। देख कैसा सूखा सा हो रहा है, पतला सा। देखो जी। नहीं, ठीक हूँ। है ना, इसके शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तो मांस न खावेगी तू, बात सुन। हाँ। तन्ने शर्म नहीं आती? खुद तो गलत और मन्ने भी अपनी गलती में शामिल कर रही है। के गलत है? मैं तेरी बात नहीं मानूंगा कोई भी। अच्छा। तेरी भी मौज कर दूंगी। तन्ने शर्म नहीं आती ऐसी बात करते? नहीं आती। नहीं आती? नहीं आती। पूछ, क्या पूछती है? क्या? सुन मेरी बात। ना मानूं तेरी बात। नहीं मानेगा? ना मानूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? बिल्कुल ना मानूं। अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवारी, तो शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूंगी, दूसरा रूप। दूसरा रूप? हाँ। के बात, सींग लगा के आवेगी? सींग नहीं, पता नहीं के के लगा के आऊंगी। दिखा दो। अच्छा। ना तो मेरी बात मान जा, इस बात को यहीं दबा दे, इस बात को यहीं खत्म कर दे। अपने भाई के धोरे जाके बिल्कुल मत बोलिए। भाभी, ये बात दबाने की नहीं। अच्छा। जब पहले तू थोड़ा बहुत सलाह मशवरा करके बात दब जाती, लेकिन तू अब मेरे को भी पाप में शामिल कर रही है। अच्छा। अब तो मैं बताऊंगा, बताऊंगा। मतलब मानेगा नहीं? नहीं मानूं। नहीं मानेगा मेरी बात? ना मानूं। नहीं मानेगा? ना। मानेगा, नहीं मानेगा? मानेगा, नहीं मानेगा? मानेगा, नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ, मारा। मेरे लात मारी? हाँ, मारी। थप्पड़ मारा? मारा। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के पिताजी मर गए थे, लेकिन मन्ने उतना दुख नहीं हुआ, लेकिन आज होया दुख, तन्ने मेरे थप्पड़ मारा भाभी। देवर, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। तेरा वो हाल कर दूंगी ना, तुझे घर का छोड़ूं ना घेर का। गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे रे, अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे चंबा गुरु की टहल में। रे चंबा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे से। क्या? अरे किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। रे किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे। शर्मावे से। भाभी। हाँ? तन्ने मेरा थप्पड़ मारा। हाँ। इतनी गलत करतूत अपने महल में करी। थप्पड़ की बात जाके भी बताऊंगा भाई दा जाके। मतलब मानेगा नहीं मेरी बात? तो देवर जा, अरे तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। तेरी गाल की दुगुल। विक्रम के थप्पड़ मार दिया। रोता रोता विक्रम अपने भाई भरतरी कने जाता है और भरतरी अपने भाई की आंखों में आंसू देख के सिंहासन पे तै खड़ा हो गया। के बोल्या भरतरी, सुणिए आगे कहानी आई। माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक का न रोवे, तेरे कर दूंगा मन का चाया। भाई। तेरा कोई खिलौना टूट गया हो, नया खिलौना लाके दूंगा। तेरा किमे खाण ने जी कर रहा हो, 70 पकवान बनवा दूंगा। पर लाडले, मरते वखत माँ आनंदे को वचन दिया था कि मैं तेरी आंखों में आंसू नहीं आने दूंगा। तेरी आंखों में आंसू आने का कारण बता। भाई, आज नाश हो गया। क्या हो गया? अरे के लाड चाव माटी में मिल गए। ओ भाई, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। भाई भरतरी, तेरी बहू मेरा थप्पड़ लात मारे सै। पिंगला? हाँ। नहीं, मुझे विश्वास नहीं है। अरे पिंगला तो तेरे बहुत लाड करती है, बड़ा प्यार करती है। अच्छा, लाड? हाँ। भाई, मेरे लाड करण आले तो मर गए। अरे मैं जिंदा हूँ मेरे भाई, के बात होगी? अरे पिंगला भाभी मारण आई, मैं सोचा पुचकारण आई। अरे वा तो मेरी आबरू तारण आई, मेरा लोग चौगरदे फिर गए। भाई, मेरे तो लाड करणिया मर गए। ए विक्रम, तेरा भाई जिंदा है, तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा भाई। तो तू देख, भरे दरबार में बुला के रे रे माटी कर दूंगा अगर तेरे ऊपर उसने हाथ उठाया है। हाथ? पर तू झूठ तो नहीं बोल रहा? भाई, बिल्कुल ना। बुला पिंगला ने। तेरे सिर की सौगंध। फिर तो बुला पिंगला ने। बुलाओ। पिंगला रानी हाजिर हो। अरे बूढ़ी घोड़ी लाल लगाम, ये बाल खिंडा के, इतना लंबा घूंघट तो कोई जेठ ते भी कोनी काढे। मेरे भाई के थप्पड़ मार के इब घूंघट काढ के परे कै मुंह करके खड़ी होगी, शर्म नहीं आई? हाँ? अरे अरे भाई, ओ विक्रम। एक टेला में रुआ दी। हाँ, यो सै मेरा, देख कितना डर है। हाँ। डर गई। पूछ ले के बेरो के। या डर गई या न्यू सोचा ही भरतरी पीटेगा। ए पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ए! पिंगला, तू तो किसी डाकण चुड़ैल की तरह बाल बखेर के आई है। हाँ। ये क्या? हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। यो सूट पाट्या पड़ा है। हाँ। ये कपड़े अस्त व्यस्त जीरम जीर है। हाँ। क्या कारण है? कारण? हाँ। वाह महाराज वाह, कारण बताओ महाराज। कारण? तू कारण बताओगी? हाँ। भाई, मैं बताऊंगा इब तने कारण। हाँ, तू बता। सभा बैठी है, थोड़ा इशारे में समझिए बात ने। हाँ। कि शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देखा, और म्हारी रजपूतां की औरत गैले एक पाजी एक नीच करता यारी देखा। इसके साथ? इसके साथ। पिंगला। अरे क्या करे है? यो के कहे? के कहे? हाँ। मतलब मेरा यार इसने देखा? मेरा भाई कभी झूठ नहीं बोलता। कदे भी ना। रानी पिंगला। हाँ महाराज। या तो उसका नाम बता दे, नहीं तो मरने को तैयार हो जा। अच्छा। मेरी तलवार लहू की प्यासी है, उसका नाम बता, कौन है? बता दूं महाराज? हाँ। बता दूं? हाँ। तो ठीक है महाराज, सुन मेरा यार कौन है महाराज। अरे निर्भाग, तलवार दे, बता। अरे निकाल ले तलवार महाराज। हाँ, और मार ले थप्पड़। खून की प्यासी तलवार को आज बुझा दूंगी मैं। छाती पे हाथ धर ले महाराज। धर लिया। कान के पर्दे खोल ले महाराज। तो सुन महाराज, हाँ। मेरा यार कौन है? मेरा यार और कोई नहीं महाराज, बता। आपका भाई विक्रम है महाराज। ए! और बेशरम। ए पिंगला। हाँ महाराज। मतलब तेरे जो कपड़े झीरम झीर हैं, इसने करे? हाँ महाराज। अरे झूठी डाण। मेरे भाई के ऊपर झूठा इल्जाम लगाती है। झूठी? वाह महाराज वाह, तेरे भाई ने मतलब मेरे पे इल्जाम लगाया तो आपको यकीन हो गया महाराज, और अब मैं बता रही हूँ तो झूठी। विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। अरे देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। जाओ, घरां जाओ, शाम को बात करूंगा। अरे सुन महाराज सुन, शाम को नहीं, अभी यहीं इसी वक्त यहीं फैसला होगा महाराज। मन्ने इंसाफ चाहिए, इंसाफ, नहीं तो आज मैं मरूंगी। ए! आज मैं यहीं मरूंगी। ए! और मेरी गैल यो बुड्ढा मरेगा। ए मेरे, ये तो आपे कब्र में जाना हो रहा है। ना, मेरा फैसला कर, नहीं तो मैं मरूंगी। आज यही मेरी समाधि बनेगी। रोए ना। मम्मी। मेरी पिंगला राणी, ए क्यूँ रो रो रुदन मचावे से? रो रो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश से। भाइयो, यो टाबर आपने बदमाश लागे के? हाथ ठा के बताओ, बताओ कौन लागता ना? अच्छा। मेरा विक्रम ना बदमाश। ओ तेरा विक्रम से बदमाश, यो मने सतावे से। ओ पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश, यो मने सतावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। नहीं। आहा, भाई, भाभी के खाज हो रही दिखे, देख। ओए, खाज नहीं, ये तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। अरे तू कह री वैसा पिंगला। अच्छा। तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देवर भाभी, दिख देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसकी लड़ाई ना से। देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसकी लड़ाई ना से। मेरा विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना से। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। राणी पिंगला, तू भरतरी की राणी है। अच्छा। इसकी तो धर्म की माँ है। नहीं महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के महाराज, अब एक मयान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती महाराज। अरे क्यों जुल्म करे? इसकी तलवार कड़े तै आगी भाई? महाराज जी तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी फाड़ दी महाराज। इसे बोल बोल के। ए रे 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 रे, इसे बोल बोल के। ऐसे बोल बोल के जनता ने हंसावे से। इसे बोल बोल के जनता ने हंसावे से। तेरा भाई से बदमाश। मेरा भाई ना बदमाश। तेरा भाई से बदमाश, यो मने सतावे से। ओ, पिंगला राणी। हेलो। हेलो, देखिए, वो किसी को चक्कर आ गया, आप इकट्ठे मत होइए, ट्रीटमेंट हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है, आप आ जाइए। सभी लोग खड़े मत हो, गर्मी से चक्कर आ गया था किसी को। हो। अरे विक्रम। भाई। तेरी भाभी पिंगला। हाँ। दिल की बहुत बढ़िया है। अच्छा। बस दिमाग की गरम है। एक बै इसने गुस्सा आ गया, फिर ये मेरी भी संभाल में नहीं आती है। तेरे पे कोई गलती हुई होगी? भाई, मेरे पे इतनी सी भी गलती नहीं हुई। कोई गलती नहीं हुई? ना। तो एक काम कर। हाँ। तू इसकी पायां में धोक ले। ओके। Our new कह दे, भाभी, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे। बिना बात की बात। इसका दिमाग गरम है। गरम तो देखी, जब मेरी कोई गलती कोना, क्यों पकड़ ल्यूं पैर? ये एक बार गरम हो रही, तू एक बार ठंडी कर दे, माफी मांगे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई। हाँ। तेरी घराली, अपनी ना आप ठंडी कर, मेरे बस की कोना। अरे मैं न्यू कह रहा, तू माफी मांग ले। हैं। फिर पाछे इन्हें फिट बना दूंगा मैं। तो मैं जाऊं क्यों? मैं कह रहा हूँ भाई। मेरी गलती कोना। मेरा भाई ना तू, मैं कह रहा हूँ। भुलसी पड़ी सै, खा जाएगी मन्ने। न्यू कह, भाभी गलती होगी, न्यू कह दे, भाभी गलती होगी। ठीक, तो परे जा। ठीक है। भाभी, हे भाभी, पिंगला भाभी। ओ, तीनू फेसां में करंट भाई साहब। दूर रे दूर। हैं? Don't touch me, my तन बदन। अच्छा, not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा मारेगा तू अपनी माँ के? ओ, गयो करे, अब अपनो असली रूप में आ जाऊं राख गने। असली रूप में? न्यू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? अच्छा? हाँ। ना करा ना? के करा? अभी भी टाइम है, मान जा मेरी बात। ना सुन रहा, वो आ जा असली रूप में। जब भी तो कह रही हूँ, मान जा मेरी बात। ले। भाई साहब, पक्की गतराड़ी सै। के? मैं नू कह रही हूँ, तू शर्मा जा, तू। देख, तू अपनी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। या थोड़ी देर पहले नू कहती ना कि औरत के कई रंग होते हैं, दिखाऊंगी, बस देख लिया तेरे रंग कई अभी तो एक ही, अभी तो दो चार और बाकी है। पाप करे, तू पाप करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। हे रे जाणू सूं, हे रे जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जरा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जरा करे। हे रे सत की, सुन ले, सत की नैया पार तिरे, ना झूठ के बेड़े चला करे। अरे मूरख माणस अड़े बात पे, श्याणा माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे, श्याणा माणस डरा करे। मेरे भाई या भाभी, मेरे भाई या भाभी मेरा झूठा दोष लगावे सै। भाई या भाभी झूठा दोष लगावे सै। तेरा भाई बोले झूठ। भाई मैं ना बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मन्ने बड़ोवे सै हो। अरे पिंगला राणी क्यों रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला नहीं मानेगी। टिंकू राजाराम जी 100 रुपए देते हैं। बिल्कुल नहीं महाराज, मुझे इंसाफ चाहिए महाराज। भाई। नहीं माननी। या झूठी सै। चल एक काम कर, पूरा दरबार लग रहा है, सारी सभा बैठी है। जी। और जनता भगवान का रूप है, ये फैसला कर देंगे। बिल्कुल। तू तेरी बेगुनाही का कोई सबूत या गवाह पेश कर। मैं खुद रहा, मैं सच्चा हूँ, मैं एकला है। नहीं, तेरे से अलग। न्यू तो मेरे साथ कोई नहीं था। ठीक है पिंगला। हाँ जी महाराज। मेरे भाई में खोट है, इसको साबित करने के लिए कोई गवाह या सबूत हो तो पेश कर। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सब सबूतों की लैन लगा दूंगी, लैन। ठीक है, तो लगा लाइन, दिखा सबूत और गवाह। सबसे पहले महाराज, जो मेरी गैल उस टाइम मेरी बांदी थी। सबूत दे पहले। सबूत? हाँ। मेरी बांदी थी उस टाइम। वो तो गवाह है। सबूत महाराज, तुझे मैं अपने जख्म दिखा दूं? हाँ, तेरे जख्म देख लिए। यही दिखा दूं तुझे? ना, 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 ताऊ देखे, रुक जा। ठीक है, अपना गवाह पेश कर। अब गवाह। सवाल है महाराज, मेरी बांदी से पूछ, उस टाइम ये वहीं थी। भाई बांदी, तन्नै बालाजी की सूं लागे, देख ले गदा मारेगा बालाजी झूठ बोली तो। बांदी सच बोली है। बोल, मेरे भाई का के खोट है? बता दे इसकी सारी गलती। महाराज। हाँ। आपका भाई हमारी जो रानी। रानी है, हाँ। इनके साथ बदतमीजी कर रहे थे। अरे। और बेरा ना के के करण की कोशिश करा था। उरा, उरा। देख लो महाराज जी। के? इब ये मन्ने भी छेड़ेगा। मैं बदतमीजी करे था? हाँ। गलत हरकत करे था? हाँ। तू कित थी? मैं तो सफाई करूँ थी। कित सफाई करे थी? ये बेड के नीचे। बेड के नीचे। पोछा लगा रही थी, पोछा। बेड। मैं कितनी झूठ बोल रही, बेड के नीचे इतनी की जगह सै, मैं किमे कर दूं बेड पे तो घुट घुट के नहीं मर जा। झूठी है भाई यार। विक्रम, तेरे में खोट है, गवाही दी है, जा सकते हो आप। रानी पिंगला। जी महाराज। तेरी गवाही पक्की है। ठीक है। लेकिन अगर तेरी बांदी की गवाही को मैं पास करके भाई को सजा दे दूं, हाँ। तो काल ने समाज न्यू कहेगा, राजा तू भी किसा मर्द आदमी है, लुगाइयां की बात में आके भाई को सजा दे दी। अरे कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। है महाराज मर्द भी। कौन है? कालिया जल्लाद। कालिया जल्लाद। उससे हाजिर हो। पूछिए। कहिए महाराज। वाह मेरा बेटे। हाँ? यह सच्ची गवाही देगा। बताइए, आपने क्या देखा? महाराज, मैंने आपके भाई विक्रम को बहुत गंदी गंदी हरकत करते हुए देखा है महाराज। अच्छा। और उस टाइम के महल का मंजर जो महाराज मैं आपको बताने जा रहा हूँ, आपके पैरों की जमीन खिसक जाएगी महाराज। अच्छा। अरे जैसे आसमान डोल रहा हो महाराज, बिजली कड़क रही हो, बहुत खतरनाक, बहुत भयंकर मंजर था। फिर मरियो कोना तू बिजली के नीचे आके? अरे मैं भी तो कालिया जल्लाद हूँ ना। पैंट चेक कर। तेरे जैसे मैं जेब में रखता हूँ बेटे, जेब के अंदर। ठीक है, गवाही पास की जाती है। हो गया महाराज विश्वास। तमाम गवाह सबूत को ध्यान में रखते हुए अब मेरा फैसला कर। विक्रम दोषी पाया गया, अब सजा लेने के लिए तैयार हो जा। अरे महाराज, इसको काट दे महाराज, तू कटवा दे इसको भी महाराज, डाल दे ड्रम में तू। सबको विश्वास हो गया, लेकिन रानी मुझे विश्वास नहीं हुआ। अब तुझे कैसे यकीन दिलाऊं? एक बार यकीन दिलाना होगा मुझे भी। भाई, भाई। मैं तेरा भाई लगता हूँ। बिल्कुल। और बड़ा भाई किसके बराबर? बड़ा भाई बाप बराबर। बाप किसके बराबर? बाप भगवान होता है। इसका मतलब तेरा भगवान हूँ। भगवान। रानी पिंगला। जी। तेरा क्या लगता हूँ? पति। पति क्या होता है? पति परमेश्वर। मतलब भगवान होता है, दोनों का भगवान हूँ। जी। ओ लाडले, हाँ। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करया, तू सच्चा है। भाई तेरे सिर की सौगंध, मैं बिल्कुल सच्चा सूं और या झूठी है। ताली बजानी पड़ेगी सच्चा सच्चा। रानी पिंगला। जी महाराज। मेरा भाई सच्चा है, अरे तेरा भी तो भगवान परमेश्वर लागूं हूँ। तू कसम खा के बता के तू सच्ची है। हो गया फैसला? है, ना। हो गया। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा गो। ओए होए। विक्रम। भाई। बोलण जोगा, बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। तू भी आ गया इसकी बात में। तू खोट तो सै तेरे में। मेरा खोट है? हाँ। भाई, सबूत और गवाह झूठे भी तो हो सकते हैं। तन्ने बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। ये रे उलटी गंगा पहाड़ चढ़ा, वाह भाभी जी करगी चाला। रे उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाला। हाय कौन सी कसर रही बाकी, हाँ। लाड़ लड़ा के तू पाला। मैं तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। और सुन, सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। ए तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, तिरिया के घबरावे से, ओ पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। मैं विक्रम को सजाए मौत का हुक्म देता हूँ। और जल्लादों को हुक्म दिया, इसकी दोनों आंखों को निकाल के लाए, इसकी छाती में खंजर मार के एक कटोरा खून का भर के लाए, उसके बाद इसका सर धड़ से अलग कर दिया जाए। अरे कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। गैर? हाँ। जहर, मैं जहर। अब अमृत तो वा लाग रही होगी तन्ने से। जल्लाद, गिरफ्तार कर। सुने। हाँ। एक काम कर, वा अमृत से तू ना ओक करके पी जा, तू भी अमर हो जागो। तन्ने शर्म भाई, मेरी गलती कोना। और किसकी गलती है? उसकी। उस माँ पानमदे की गलती जिसकी कोख ते तू पैदा होया है। अरे, आज उस माँ पानमदे की आत्मा, उसकी आत्मा भी रोती होगी तेरे कुकर्मों को देख के। तेरे गुरुओं ने तुझे यही संस्कार दिए, भाई की नारी, मित्र की नारी, गुरु की नारी, इनका माँ से भी बड़ा उल्लेख बताया गया शास्त्रों में। और जा, सजाए मौत, तेरे लिए कोई रहम नहीं है। तो सुन, जा रहा हूं, पर जाते जाते एक बात सुन ले मेरी, कि आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने वहम लुगाई का। भाई कोन्या तू दुश्मन बन गया, भाई कोन्या तू दुश्मन बन गया। भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। इन जल्लादों को मत सौंपे अपने हाथों से मार मने। जल्लादों को मत सौंपे अपने हाथों से मार मने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। तेरा दीन दूनी तै ये खो दे से तिरिया, होना चाहिए विचार तन्ने। दीन दूनी तै ये खो दे तिरिया, होना चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी। रागनी अच्छी लगे तो ताली बजा के आशीर्वाद दो। अमित चौधरी, रे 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 रे, अमित चौधरी गुणियों के शीश झुकावे रे। अमित चौधरी गुणियों के शीश झुकावे रे। एक बिना गुरु के ज्ञान। हे रे बिना गुरु के ज्ञान। हे रे बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। ओ हर पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ले जा इसने। अच्छी लगे तो आशीर्वाद दे जरूर। अब 200 रुपए महेंद्र सेठ जी ने दिए, आपका बहुत बहुत धन्यवाद। पीछे धर के। कैलाश जी छन्ना कोड़ी से बहुत बहुत धन्यवाद। एक एक 200 रुपए से मान सम्मान दिया। अरे छम्मा, अभी एक सूचना बताएंगे भाई साहब, आप बताओ। हाँ जी, अभी मंदिर परिसर से एक बाइक उठ गई है, वो गलती से अगर कोई भाई ले गया हो, चाबी लग गई हो, 10 मिनट में आप वहीं खड़ा कर दें, नहीं तो आपको बता दें, पूरा मंदिर परिसर सीसीटीवी की निगरानी में है, बाद में हम दूसरी कार्रवाई करेंगे। ध्यान रहे, पूरा मेला प्रांगण, मंदिर परिसर सीसीटीवी कैमरे की निगरानी में है। अगर गलती से चली गई हो तो आप वहीं पे खड़ी कर दें, नहीं बाद में दूसरी कार्रवाई की जाएगी। बिल्कुल, और एसएचओ साहब ने बताया कि 50 कैमरे तो इस मेले के लिए सुरक्षा में अलग से भी लगाए गए हैं। तो जिस भाई ने अगर गलती से बाइक लेके गया हो, वो वापस खड़ी कर दे। कभी कल को फिर फैसला करवाना पड़े, बैठना पड़े, कई बार गलती से भी हो जाता है। अगर किस्सा बढ़िया लग रहा हो, एक रागनी बची, आखिरी बार पूरा हो जाएगा किस्सा। सुना दूं? ठीक है। हाँ, हाँ, एक 2.5 मिनट की रागनी, फिर डांस से डांस देखियो, क्यों मैं भी गर्मी में जोर लगवाऊं, मेरे भी पर कर दो ये बुढ़ड़िया, सारे खुश हो जाएंगे। हाँ सजनों, जल्लाद विक्रम को लेके गया मारने के लिए। गुरु गोरखनाथ आ जाते और विक्रम को अपने साथ लेके चले जाते। अब जल्लाद ने एक हिरण पकड़ा, हिरण को मार के हिरण की आंखें निकाल ली, एक कटोरा खून हिरण का लाके दरबारों में पेश कर दिया। उनके लिए मर चुका था विक्रम। 12 साल बीत जाते हैं। उज्जैन नगरी में एक गरीब ब्राह्मण, भोलेनाथ का भगत, शंकर भगवान ने खुश होके उस पंडित जी महाराज को एक अमर फल दिया कि इसको खा लो और अमर हो जाओ। पंडित जी ने वो अमर फल नहीं खाया, राजा भर्तरी को ले जाके दे दिया। राजा भर्तरी ने भी नहीं खाया। भर्तरी ने वो अमर फल अपनी रानी पिंगला को दे दिया। मेहरबानो, पिंगला ने भी नहीं खाया। वो कोतवाल को प्यार करती थी, रानी पिंगला ने कोतवाल को अमर फल दे दिया। लोगों, कमाल हो गया, कोतवाल ने भी नहीं खाया। कोतवाल एक कोठे की वेश्या, एक रंडी से प्यार करता था, उस कलाजान वेश्या को जाकर दे दिया। अब वो वेश्या अमर फल खाने लगी, उसके मन में विचार आया कि तू कितने खोटे गंदे कर्म करती है, तेरे को अमर होने का अधिकार नहीं है। अगर अमर होने का किसी को अधिकार है तो वो केवल और केवल म्हारा राजा भर्तरी है। लोगों, घूम फिर के वो फल भर्तरी के पास आ गया। प्याज के से छिलके उतर गए और सच सामने आ गया। अब राजा भर्तरी ने वो अमर फल जेब में डाला और रानी पिंगला के पास आया। रानी पिंगला के मुंह से सुनना चाहता था, दोनों के सवाल जवाब है। सुनिए किस प्रकार क्या हुआ। आइए। क्या बात है, बहुत अच्छे उस्ताद। Hello, hello. रानी पिंगला। हाँ महाराज। मैं दरबारों में बैठा था, कुछ जरूरी काम कर रहा था। अच्छा। एक ज्योतिष आए और ज्योतिष को मैंने पत्रा दिखाया, जन्म कुंडली दिखाई। ज्योतिष ने सारी बात बढ़िया बताई, बस एक बात गलत बता दी मेरे बारे में। क्या महाराज? कि आज शाम तक मेरी मृत्यु हो जाएगी, मैं मर जाऊंगा। अरे महाराज, ये आप क्या कह रहे हैं महाराज? अगर आपको कुछ हो गया महाराज, तो मेरा क्या होगा? मेरी जिंदगी बचा ले पिंगला। कैसे महाराज? मैं तुझे बहुत प्यार करता हूँ, तू भी मुझे बहुत प्यार करती है। बहुत प्यार करती हूँ महाराज। मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। दुनिया में एक ही अमर फल है। जी। ना कदे आया, ना कदे आवे। ल्या, वो अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा तो फिर मैं मरूंगा नहीं, मैं अमर हो जाऊंगा। ल्या, दे। लेकिन महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। नहीं खाया। सच्ची? नहीं खाया। खा लिया। खा लिया? हाँ। तो ले, एक अमर फल और खा ले। ले। देख, एक ही अमर फल तने खा लिया, यो कड़े तै आया, बता। ये तो कोई नकली है महाराज, वो तो मैं खा गई महाराज। याद कर ले, किसी को दिया होगा। किसको दूंगी महाराज? तेरे मुंह से सुनना चाहता हूँ, मेरी बात सुन ले। क्या? ये किसको दिया? किसी को नहीं। अमर फल रानी। हाँ? अरे साची साच बता दे। साची साच? सच बता। तो सुनिए महाराज, हाँ, बता। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। विक्की, विक्की। ये सारा दरबार सुनना चाह। वो खा लिया महाराज मैंने। नहीं खाया, अपने किसी यार को दे दिया। महाराज। हाँ। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? मेरा यार कोई नहीं महाराज, आप भी मेरे पे शक कर रहे हैं। तो क्या ये अमर फल असली नहीं है? नहीं है। यो वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। ये किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जाती मने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मने। देख लो पतिव्रता ना देखियो, ये हो पतिव्रता। ये ढाल की पति ने मार के सती भी हो सके है। महाराज। हाँ। आप कैसी बातें कर रहे हैं? अरे भेद खुल गया। किसा? हाँ। कैसा भेद महाराज? सुरेश जोशी नांगल खोड़िया पुजारी, जोशी साहब का धन्यवाद, धन्यवाद। आखिरी बार कह रहा हूं, बता दे। क्या बता दूं महाराज? यो अमर फल जिसने दिया है वो भी मेरे पास ही है। कौन महाराज? तेरा यार। कैसी बात कर रहे हैं महाराज? नहीं है? कोई यार नहीं मेरा। नहीं है? नहीं है यार। नहीं है? कोई यार नहीं। फिर यो कौन है? ये कहाँ से आया? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे रे रे। कोतवाल ने भेद खोल तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। मैंने तेरे को अमर कराना चाहा, तूने कोतवाल को दे दिया और इसने भी नहीं खाया। महाराज। इसने एक वेश्या को दे दिया और वो वेश्या अमर फल को लेकर मेरे पास आ गई। और कोतवाल ने ये भी बता दिया कि तुम दोनों ने एक षड्यंत्र के खिलाफ मेरे भाई विक्रम को मेरे हाथों से मरवा दिया। अरे कुलटा, तेरा तो वो हश्र करूंगा, दुनिया में किसी का ना होया होगा। महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, मुझे माफ कर दीजिए। तन्ने माफ कर दूं? हाँ। इसका क्या करना है? इसने भी माफ कर दे महाराज। इसके 20 टुकड़े करके, कृष्ण, इसके 20 टुकड़े करके भेड़िए को खिलाऊंगा। जाओ, ले जाओ इसको। महाराज। हाँ। मुझे माफ कर दो, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। तो महाराज, आखिरी गलती महाराज, आगे से कभी ऐसा नहीं करूंगी। ये बाबा भरतरी की कथा सुना रहा हूं, एक बार अपने दिल पे हाथ रखो। जो औरत भाई पे भाई को मरवा दे, क्या समाज उसे माफ कर देगा? बताओ साहब, कोई माफ नहीं करेगा। अरे तन्ने क्यूकर माफ कर दूं? मेरा भाई भी तो माफी मांगे था बिना गलती के। तू मेरे भाई ने माफ कर देती, मैं तन्ने माफ कर देता, इब नहीं करूंगा। आखिरी गलती महाराज। अरे तेरे कारण, ओए तेरे कारण हत्यारण, ओए तेरे कारण हत्यारण विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। ये परमेश्वर ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। अरे बोला भी ना जा साजन, मेरा जी मरने ने आया। महाराज। बेटा, कोरस कितनी हो रही है, आपको अच्छा लग रहा है? आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज। हाँ। आप मुझे मार दीजिए महाराज, अब मैं जीना नहीं चाहती। जल्लाद, इसको ले जा। ओ जल्लाद। उज्जैन नगरी के चौराहे पे गाड़ देना। नहीं महाराज। और इसके चेहरे पे दही और शहद डालना। बिल्कुल। खूनी कुत्ते छोड़ देना। जी महाराज। जब खूनी कुत्ते इसको नोच नोच के खाएंगे, तब इस कुलटा को पता चलेगा बेगुनाह को क्यूकर मरवाया जाता है। नहीं महाराज। हाँ। माफ कर दो मुझे महाराज, मैं तो मजाक कर रही थी महाराज। एक आदमी कह दे तो माफ कर दूंगा, बोल। ताऊ, तू कह दे। ताऊ तो न्यू सोचे, अगर तलवार इसके हाथ में तो यो ही ना पहले मारै। विक्की। हाँ। माफ कर दो महाराज। महाराज, एक बात कहना चाह रहा हूं। अरे कि ये नार नहीं नौरंगी है, अरे ये नौरंगी नहीं, ये दसरंगी है, और ढक ले तो पूरे कुल को ढक ले बाबा, वरना ये नंगी की नंगी है। अरे तू तो पहले तो मेरी साइड था, अब तू इसकी साइड हो लिया। चल! अपने आप चलूंगी मैं। हेलो, क्या चाहती है, तेरी जान बख्शिश कर दूं? हाँ महाराज। इधर आ। जी। अगर बात अच्छी लगे, बस सुनने के बाद एक हाथ उठा के बता देना, जान बख्शिश कर दूंगा। एक काम कर दे। क्या महाराज? हम तेरी जान बख्शीश करें, भाई ते मुझे मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? मैं तो पाटों के, मैं तो पाटों के बीच फंसी, मेरी जान बचा दे। मैं तो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। राजा भरतरी का दिल टूट गया, अपने आप पे ग्लानि होगी, तलवार निकाली और खुद की गर्दन काटने लगा। एकदम तै गुरु गोरखनाथ आए और हाथ पकड़ लिया। क्या करते हो भरतरी? बोले, गुरुजी, मन्ने मेरे भाई मरवा दिया, मन्ने मेरी राणी मरवा दी, मुझे भी जीने का अधिकार नहीं है? तो गोरखनाथ कहते हैं कि भरतरी, अपने आप को पहचानो, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ, पृथ्वी पे घूमने आए, रानी पिंगला के मोह में इतने पागल हो गए, आपका मोह भंग करने के लिए ये सारी मेरी योग माया थी। और तेरा भाई विक्रम मर्या कोन्या, जिंदा है। आवाज लगाई, विक्रम भाज के आया, दोनों भाई गले मिले। के कहानी बनी, सुनिए। विक्रम। भाई। मेरे से गलती होगी, मुझे माफ कर दे। गलती? हाँ। कोई बात नहीं, होगी तो होगी। जब तो तू भी उ रांड के चक्कर में फंस रहा था भाई। पर सुनो कि काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ए दूध पिया ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंग नवा ले। और ये तिरिया रे औरत अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। मेरे भाई, तू तो मन्ने माफ कर दे। बिल्कुल कर दिया भाई। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। आज के बाद तू राजा। हाँ। और मैं जोगी। मैं राजा? हाँ। कर ले 2-4 साल और। ना। ना। है राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उज्जैन का राजा बना दिया। और गोरखनाथ जी के साथ उज्जैन से चल के अपने सरिस्का के जंगल में बाबा आए, यहाँ तप करा। बोलो भरतरी बाबा की। अमित चौधरी ने चिमटा ठाया। अरे रे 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 रे। ओए अमित चौधरी ने चिमटा ठाया, अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे। अरे सांग भरतरी का खत्म हुया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म हुया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म हुया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म हुया इब, राग दूसरा गा दे। बोलिए भरतरी बाबा की, बोलो बालाजी महाराज की। जय हो। अच्छा लगा तो ताली बजा के भी आशीर्वाद दे। आइए भाई। हाँ जी, मंदिर में सहयोग के लिए कुछ दान आया है। 100 रुपए गुप्त दान, 200 रुपए रतिराम जी, 100 रुपए राजेश जगराम बहनर से, 100 रुपए वेद प्रकाश बहरोड से, 100 रुपए हीरालाल गोठवाल जी निमोर से, 100 रुपए रामचंद्र अध्यापक जी रामसिंहपुरा से, 5100 रुपए पवन कुमार कुड़ी की ढाणी पाटन से, 1100 रुपए अशोक गुजरवास से, जेपी प्रधान हैं, 100 रुपए चित्तर गुजर बनर से, 100 रुपए जगलिया गुजर बनर से, 1100 रुपए रामलाल जी बिजोरावास से। सभी का हार्दिक धन्यवाद। ग्राम हरदास आप सभी का धन्यवाद करता है। और मैं बीच में 2 मिनट का समय हमारे स्काउट गाइड के जिला प्रभारी प्रवीण जी को कहूंगा, वो 2 मिनट अपने संबोधन दें। इनकी सेवाएं बहुत ही अच्छी रहती हैं। और एक विशेष सूचना अभी जो मिली थी, बाइक की, जो बाइक चली गई थी वो सेफ है, हमारे पास आ चुकी है। बहुत धन्यवाद। बोल बालाजी महाराज की। बहुत बहुत धन्यवाद। वास्तव में रिकॉर्ड बना दिया गांव ने। आप सबका प्रत्यक्ष गवाह मैं हूं 3 साल से, शायद 3 साल से आप नहीं होंगे, पर मैं 3 साल से लगातार हूं। और आपके बालाजी की क्या नरेंद्र भाई साहब के द्वारा सूचना मिली थी 3 साल पहले, जब बाहर से बच्चे लाया था पहली बार। आज आपके सारे बच्चे हैं और मैं बताने क्या 2 मिनट में आया हूं आपके लिए। बहुत अच्छी बात है, पूरे गांव के लिए खुशी की बात है। ऐसा सहयोग सबका होना चाहिए पूरे गांव में। मैं कलाकारों को बताना चाहता हूं, वास्तव में बहुत बड़ी तीसरी साल अब की बार नए कलाकार लाके आपने सारे रिकॉर्ड बना दिए, चाहे किसी प्रकार का गाना हो, चाहे डांस हो, चाहे रागनी हो। पर यह भी बताना चाहता हूं, उन महिलाओं को इतना दबाओ मत कि भाई पिंगला का ही सुनाकर कह दिया कि सारा पिंगला का दोष है, सारी महिलाओं का दोष है। ऐसा नहीं है दुनिया में। महिला के बिना संसार अधूरा है, ये सब आप मानते होंगे। और महिला के बिना आप भी कुछ भी नहीं है, ये मानते होंगे। और नहीं मानो तो मान जाओगे या चुपचाप अकेले मान जाओगे, सबको बताने की जरूरत नहीं है। बताने की बात ये है, बालाजी के आपके ऊपर जो लेंटर डला, जो सुविधा देखी 3 साल में, वो सारे आपको, कमेटी वालों को, सरपंच साहब को, जो भी दानदाता हैं, भामाशाह हैं, चाहे वो गुप्त हैं, प्रत्यक्ष हैं, अप्रत्यक्ष हैं, उन सबको मैं धन्यवाद देने आया हूं। पहली साल महिला इस पर बैठती थी और इधर बिल्कुल नहीं थी। तीसरी साल में हाउसफुल है, हम बैठा रहे हैं सबको और हाउसफुल है, हर जगह दूर दूर तक लोग खड़े हैं। ये एक आपके बालाजी के श्रद्धा के आपकी निशानी है। ये पूरे गांव का सहयोग है। आपकी बार दूर दूर से लोग और जुड़े हैं और भाई साहब के माध्यम से तो एसएचओ और पूरी पुलिस आ गई है। और जैसे मैं भी सोच रहा था, "हाय बालाजी, क्या कर दिया, ये अब की बार मोटरसाइकिल की कैसे उस सूचना मिली?" और अगले 2 मिनट में बता रहे हैं कि वो मोटरसाइकिल गई नहीं, वापस आ गई है। कितनी बढ़िया बात है। अब की बार महेश जी ने आके और बोला है, भंडारा उनकी तरफ से होगा, भंडारे में कोई कमी नहीं है। ऊपर जो काम हुआ बहुत अच्छा हुआ, आप सबके द्वारा कई लाखों का दान आया, कई प्रकार का सहयोग आया और दूर दूर से लोग बैठे हुए सर्विस में कह रहे हैं कि हम तैयार हैं, हमें बताओ। अब की बार अपने साथ जीडी स्कूल के धर्मेंद्र जी बैठे हैं पूरे परिवार के साथ, उनके बच्चे भी आए हैं पहली बार जीडी स्कूल के। बहुत अच्छी बात है ये। इसमें सब दो लाइन बोलना चाहता हूं केवल। इसमें दो लाइन कवि ने क्या लिखा, पूरी धरा साथ दे तो और बात है, पूरी धरा साथ दे तो और बात है, आप सब साथ दो तो कुछ और बात है। चलने को तो एक पैर से भी चल लेते हैं लोग, चलने को तो एक पैर से भी चल लेते हैं लोग, पर दूसरा साथ दे तो कुछ और बात है, दूसरा साथ दे तो कुछ और बात है। पर ग्रामवासी, किसी की नजर नहीं लग जाए, आपस में टकराना मत। इस अहीर जाति में सबसे बड़ी प्रॉब्लम यही है। ईगो का मत करना कि वो बड़ा, वो छोटा, उसको पूछा, उसका पूछा। इसको बढ़ाते जाना, अभी बहुत कुछ करना बाकी है। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। हम तैयार हैं। स्काउट विभाग पहले साल बाहर से लाया था, अब आपके 40 बच्चे, ये सारे बच्चे जो नजर आ रहे, ये आपके ही हैं, बाहर से नहीं है कोई भी। ये अच्छी बात है, सेवा का काम, घर का काम गांव में करना है। फिर भी कोई और बात है तो हम 24 घंटे तैयार हैं। ये मेरे गांव जैसा है, रिश्तेदारियां बहुत गहरी है मेरी यहाँ पर। ये गांव जैसा है, रात के 12 बजे कहोगे हम तैयार मिलेंगे किसी रूप से। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। मैं आमंत्रित करता हूं जीडी स्कूल निदेशक महोदया विनोद जी और धर्मेंद्र जी को, आप मंच पे आएं, मेला कमेटी के सदस्य इन्हें सम्मानित करें। पवन भाई पाटन से आए हुए हैं, वो भी मंच पे आएं, उनका भी हम सम्मान करेंगे। और विशेष सूचना है, जो आगामी भंडारा होगा, संपूर्ण भंडारा मेरे ही बड़े भाई महेश कुमार डीड राइटर की तरफ से होगा। आ जाओ भाई, आ जाओ। टाइम को देखते हुए भाई साहब आओ ना आप। प्रवीण जी, आप भी आइए। और जो स्काउट गाइड हमारे साथ एक फोन पर तैयार रहती है, मैं उनका तहे दिल से धन्यवाद करता हूं। और हमेशा ये ग्राम महाराजावास राजस्थान स्काउट का ऋणी रहेगा। अभी प्रोग्राम बहुत ही अच्छा चलेगा, आप जगह बनाए रखिए, धैर्य बनाए रखिए। और अभी फरमाइश है, छम्मा जी, आप एक डांस, स्पेशल फरमाइश मेरे पास चार बार लिख के आ चुकी है। इनके बाद भारती जी। हेलो, हाँ बिल्कुल छम्मा जी, चारों बार फरमाइश खुद ने लिखी है इन्होंने। मैं देख रहा कलम चल रही है। ओके, ओके, अंडरस्टैंड। ले कृष्ण, हाँ। ले ताऊ, इब थारी फरमाइश पूरी हो ली। इब नौजवानों की और मेरी माता बहनों के डांस चलेंगे, शांति का दान दे दिए ताऊ इब, क्योंकि समझदार की मरो सै। देखिए, दोनों ऐतिहासिक बड़े गजब के थे। एक ताऊ अपणे सासरे तै पीहर में आई, पीहर में की सखी सहेलियां तै बतळाई। नू बोली, आए गिंदोड़ी, परिवार ठीक सै? नू बोली, ना बेबे, अपणे जो बड्डम बड्डा दादा है ना रिसाला, वो बेबे 95 साल का हो गया और खाट में डंड बैठक काढ़े है। हे, दो बार सांस जा लिया उसका, तो बड़ा दुखी हो रहा है। वा नू बोली, ए मन्ने भी मिलवा दे, चाल मैं भी चलूंगी दादा धोरै। गई, नू बोली, दादा राम राम। ए आइए भतेरी, कद आगी है लाडो? बस दादा आगी, बहुत दुखी सूं। हे लाडो, दुखी क्यां तै है? जिसके ब्याही थी, तेरा पति ठीक ठाक तो होगा? नू बोली, ना दादा, जिसके ब्याही थी ना, वो तो छह एक महीने ठीक ठाक चल्या, फिर गुरड़ लिया था, मर लिया। ए लाडो, लुगाई रंडापा काट तो ले, यो देश काटण कोनी दे। इब क्यूकर दिन कटे हैं? वा नू बोली, दादा, बड्डा परिवार था, फेर मैं जेठ का पल्ला लगा दी, जेठ का पल्ला ओढ़ लिया। नू बोल्या, ए बेटी, कोई बात न, घर की बात सै, जेठ तो ठीक ठाक सामाजिक आदमी होगा। नू बोली, ना दादा, जेठ की के बूझेगा, तीन एक महीने ठीक समाज में रहा, फिर दादा वो भी गुरड़ लिया, मर लिया। हे लाडो, बड़ी बुरी कहाणी बणी है। ईब क्यूकर दिन कटे हैं तेरे? दादा, दिन कूकर कटे थे, फेर मैं छोटम छोटा देवर का पल्ला लगा दी, देवर का पल्ला ओढ़ लिया। हे कोई बात नहीं लाडो, देवर तो नौजवान हट्टा कट्टा पढ़्या लिख्या होगा। नू बोली, ना दादा, देवर ने भी किमे न करी उसकी, परसों ए तेरामी करके आई सूं, वो भी खत्म हो लिया। वो दादा की भी आंख पाट गई। नू बोल्या, ए लाडो, जिसका पल्ला ओढ़े उसे का संकट काटे है। हे बेटी, न्यू कर, दो बार मेरी भी जान जा ली, दो चार दिन मेरा और पल्ला ओढ़ ले जा, मेरा भी संकट कट जा। तो ये तो संकट काटे हैं ताऊ। तो आइए, अब आरती भोरिया की फरमाइश आई है, आइए जी, और उसके बाद छम्मा तिवारी। एक बार ये कर दे। किसका? आ जाओ छम्मा जी, ढूंढ रही है इतने। आओ जी। वाह जी वाह, न्यारी न्यारी फरमाइश है। एक नू कहे भारती ने ठा दे, एक नू कहे आरती ने ठा दे, सारे सेटिंग कर रहे हैं आप अपनी एक। अर मैं नू चाहूँ एक बार कठिया ने नचा दिया, जिसका पसंद हो उसका नहीं देख लेंगे, पर एक आधा तो एक ने कोनी देखे, सारिया ने देखे, वो एक का भी कोनी आवे। तो आइए, आपके बीच में आरती भोरिया, फेर भारती, फेर आरती, आरती फेर भारती, दोनों आओ जी। और ये फेर दोनों चलती। आइए, आओ जी। इब टेम बड़ा कीमती चाल रहा है, यो मेला मेली का है, पीसा धेली का है, धक्का पेली कोनी ताऊ। ये मर्यादा है आपके बीच में। आइए, आरती भोरिया जी। कृष्ण भाई। हाँ जी। तू भी मुझे न्यू लागे है जैसे बांदरी गेल बांदरा डोल रहा हो। और मैं तो बांदर सूं, हनुमान ने बनाया था और लेडीजा का ठेका दे दिया था। बावला, कोई बात ना, भुंडा सूं तो के, इतना सुंदर तै भी कोनी, तै भी जाणू फिड्डी जूती बरगा मुंह है। सूट तेरा पतला रे दिखे बदन, आशिकां पे ढावे ना बबली सी। जोरदार ताली। के यारों की महफिल ऐसे जमाई जाती है, के यारों की महफिल ऐसे जमाई जाती है, खोलने से पहले बोतल हिलाई जाती है और फिर आवाज लगाई जाती है, आ जाओ ए टूटे दिल वालो, यहाँ दर्दे दिल की दवाई पिलाई जाती है। आइए, दर्दे दिल की दवाई पिलाने के लिए एक बार फिर से मैडम भारती चौधरी, एक बार जोरदार ताली, जोरदार ताली। आइए मैडम भारती चौधरी, झुंझुनू, राजस्थान। लगाओ जी। धन्यवाद भाई, जोरदार ताली कर दो। और हमारे बीच में आपके नजदीकी क्षेत्र से भारतीय जनता पार्टी के बहुत ही युवा उभरते कर्मठ चेहरे हैं और जिला पार्षद भी हैं भाई सुनील प्रवक्ता जी, वो भी बाबा इस बालाजी महाराज के दरबार में इस मेले में शरीक होने के लिए यहाँ पधारे हैं। तो पूरी कमेटी और पूरी बस्ती की तरफ से भाई सुनील प्रवक्ता का बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद करते हैं। एक बार जोरदार ताली बजा दो भाई के सम्मान में। बहुत ही अच्छे राष्ट्रीय प्रवक्ता हैं भाई सुनील जी, बहुत बहुत धन्यवाद। सुनील जी को आमंत्रित करता हूँ ग्राम महाराजावास की तरफ से बाबा का चिन्ह देकर सम्मानित किया जा रहा है। और पुनः आग्रह करूंगा, जो भी लोग बाहर से पधारे हुए हैं या गांव के लोग हैं, भंडारा 10 बजे से लगातार चल रहा है। जिन्होंने प्रसादी ग्रहण नहीं की हो, एक मिनट सामने देखो, कैमरा है सामने। जिन्होंने प्रसादी ग्रहण नहीं की हो, वो मंदिर परिसर में जाकर प्रसादी अवश्य ग्रहण करें। और मेले की व्यवस्थाओं को इसी प्रकार बनाए रखें। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। प्रवक्ता जी, प्रवक्ता जी, 2 मिनट का टाइम देंगे आपको, आप दो शब्द कहें। भाई साहब, एक रागनी आप। लगभग 4 घंटे से यहाँ बेहतरीन कार्यक्रम चल रहा है और मैं कार्यक्रम तभी समापन करूंगा जब धाप लेंगे सारे के सारे। आप आए हो, मैं भी आपको सुनना चाहता हूँ। आइए भाई सुनील प्रवक्ता गुत्ती गांव से, एक बार जोरदार ताली बजाओ। बहुत अच्छे वक्ता, मैं इनका फैन भी हूँ। आइए सुनील भाई। पर भाई रागनी सुनावे नहीं। बोले बालाजी महाराज की। बहरोड विधानसभा के बहुत ही ऐतिहासिक गांव महाराजावास की चौपाल पर विराजमान राम भक्त, हनुमान भक्त, मेरे पिता तुल्य बुजुर्गों, मातृशक्ति, युवा साथियों, आप सबको संकट मोचन बालाजी महाराज के जन्मदिन के अवसर पर मैं बहुत शुभकामनाएं देता हूं कि बाबा आप पर खूब कृपा बरसाए। और जैसा हम जब से जन्मे हैं और जब से ये सृष्टि, ये परंपराएं चलती आ रही हैं, अमित भाई, अगर बालाजी के भक्त होकर बालाजी ने जीवन में जो जो किया, उसका अंश मात्र भी हम अपने जीवन में ले लें, तो ना तो बदले की भावना रहेगी, ना राड़ रहेगी। जब जब भी देवता पर भी, भगवान पर भी संकट आए, तो संकट मोचन बनकर हनुमान जी आए। भगवान राम पर भी संकट आए, तो संकट टालने का काम हनुमान जी ने किया। पर क्या उदारता है उनके जीवन में, कितना स्नेह के साथ, कितने, एक तरह से यूं कहूं कि उनका कभी गुस्सा चेहरा किसी एपिसोड में, कहीं कोई घटना में हमने देखा नहीं होगा। एक से एक बड़े काम करने के बाद भी बहुत शालीनता से, आप जितना उनके जीवन से सीखें उतना कम है। जब सुग्रीव को राज दिलाने का काम किया भगवान श्री राम की सेना ने, और राज मिलने के बाद में सुग्रीव कहीं रंगमंच में आ गए, और देरी के बाद लक्ष्मण ने जब क्रोध किया, पता था कि लक्ष्मण के पास इतनी शक्ति है कि धरती हिल सकती है, उनके क्रोध के आगे धरती भी कांप सकती है। तो अब चिंता हो गई कि लक्ष्मण के क्रोध को कौन काबू में करे। तब भी भगवान बनकर वहां पर हनुमान जी गए और अपने भक्त भाव से कहूं, स्वामी भक्ति भाव से कहूं, या जो उनको परमात्मा का जो आशीर्वाद था, जो खुद उन्होंने अपनी शक्ति का प्रयोग किया, तो उनको भी शालीन कर कर अपना विषय रखा। जब लक्ष्मण को मूर्छा आई तो भी काम किया, माता सीता का पता लगाना तो भी हनुमान जी ने काम किया। इतना सब कुछ करने के बाद भी कभी उन्होंने बदले को नहीं देखा, हमेशा बदलाव को लिया। तो मैं आप सब भक्तों से ज़्यादा समय नहीं लेते हुए कहना चाहूँगा कि जीवन में कभी बदले के लिए एनर्जी खर्च मत करना। अगर एनर्जी खर्च करनी पड़े तो बदलाव के लिए करना। ये हमें भगवान, हमारे मालिक, हम इस आज के सबसे बड़े देवता बालाजी महाराज हमें ये संदेश देते हैं। मैं समझता हूँ बाबा की कृपा आप सब पर बनी रहे, आप सब फलीभूत रहें और जिस मकसद के लेकर ये कार्यक्रम अपन करते हैं, ऐसा ही सौहार्द का माहौल आपके जीवन दर जीवन चलता रहे। भारत माता की, भारत माता की, बोले बालाजी महाराज की। राम राम साहब। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाई सुनील जी का, बड़ा अच्छा बोलते हो आप। अभी बीच में थोड़ा रंगारंग कार्यक्रम किया था मैंने, बाबा भरतरी का किस्सा सुनाया, सत्यवान सावित्री का किस्सा सुनाया, और आपको अच्छा तो लगा? एक बार ताली बजा के सुनील भाई को बताओ। अभी थोड़ा सा रंगारंग कार्यक्रम चले, उसके बाद दो रागनी और बढ़िया ठोक के जाऊंगा, चिंता ना करना। आज पहली बार आपके आसपास के सभी गांव में आ लिए, पहली बार आने को मौका मिला है। सभी गांव में कई कई कार्यक्रम हो लिए, लेकिन महाराजावास में आज आके एक बार में पेटा सा भर दिया, मजा आ गया भाई। महाराजावास गांव के लिए भी जोरदार ताली बजाओ। आइए कृष्ण बामड़ा, ये हास्य कलाकार है हमारा हरियाणा का, हंसा और फिर अगला नंबर लगा, ठीक है। मेरा तो मुंह हंसाण बरगा है मासी जी, क्योंकि कलाकार तो काफी मिल जाएंगे, डांसर भी, गाने वाले भी, हंसाण आला कुण कुण मिले ताऊ? एक जणा न्यू बोल्या, इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े, मीट भी खा लूं। मखा फेर तो भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। एक न्यू बोल्या, भाई तू सुगले आदमियां धोरै बहुत बैठै है, सुगले आदमियां का के फायदा है? न्यू बोल्या, रे तन्नै कोनी बेरा, सुगले आदमियां का एक फायदा है, सारी माखी उसे कै लागी रमै, साफ रही जा। ले ताऊ, एक नै अमरूद ले लिया, अमरूद में बुड़का मार्या, कीड़ा लिकड़्या। वो खाणिया न्यू बोल्या, भाई साहब, आपका अमरूद में तो कीड़ा लिकड़्या। वो बेचणिया न्यू बोल्या, तेरी ये किस्मत खराब है, काल एक जणा कै हीरो होंडा लिकड़्या। न्यू बोल्या, लिकड़्या होगा। तो आइए अगले कलाकार। भाई सुनील जी के गांव का एक बच्चा आशीष यादव हरी मिर्च, बहुत है, आपने देखा होगा, सुना होगा। आज वो म्यूजिक कोटे से, संगीत के कोटे से इंडियन नेवी का जवान बन गया। अभी एक बच्चा और, ये इधर है बेटा, विकास प्रजापति, बहुत गरीब घर से इस बच्चे को लेके आया हूँ। एक रागनी इसकी सुन लो, इस बच्चे को भी पास करो, ताली बजा के एक बार। और ये कह रहा है कि गुरुजी मैं अकेला नहीं, मंजू को साथ में लेके सुनाऊंगा, तो इनके आमने सामने की करवा रहा हूँ। ठीक है, आइए विकास प्रजापति, चलिए बोले माइक लो, बोलो कृष्ण। हाँ जी, शोभित शर्मा, सन ऑफ रमेश चंद शर्मा जी बहरोड से मंदिर में 2100 रुपए का दान करते हैं, उनका तहे दिल से धन्यवाद। ये मेले का कार्यक्रम है ताऊ, मेला रंगीन हुआ है, हर तरह से कार्यक्रम। तो अब आइए वो रागनी सुना दे छोटू, जो मेरे गुरुजी ने बम्बई में गाई थी, पाणी आली पाणी प्या दे, सरस्वती स्टूडियो में। और आपके इस हास्य कलाकार कृष्ण बामड़ा ने मटका बजा रखा है, मैं उनका ओरिजिनल चेला हूँ। और मासे जी उनके बड़े प्रिय मासे जी अमित चौधरी जी हैं। इनमें एक खूबी है, किसे ने किसे कलाकार की कटती पाओगी, पर अमित चौधरी किसी कलाकार का कोनी रड़कता। जोरदार ताली बजा दो। और हमारा 13 तारीख का दिलेर और अमित चौधरियों का कार्यक्रम भी है मांडण में। तो हर कलाकार से प्रेम रखे हैं, छोटे छोटे बालक, इनकी दुआ है मासे जी पर। जिसने चेले नहीं पाले न ताऊ, वो भी न्यूए ठठाणे खाली कलाकार है, पाछे कोई कोनी बूझे। तो ये आने वाली पीढ़ी को जगाने वाले विकास प्रजापति अर वाए गा दे बेटा झूम की, जो मेरे लिए गुरुजी ने पाणी आली पाणी प्या दे, उसका साथ देंगी मंजू यादव जी। आओ जी। कसूती फेरी, तेरे जीभ कसूती फेरी। पतली कमर लचकती तेरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। पतली कमर लचकती तेरी, क्यों देख के झोल खड़ी होगी। और के कुएं का नीर सपड़ गया, क्यों अनमोल खड़ी होगी, क्यों अनमोल खड़ी होगी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। आग लगी है, प्यास जगी है, बरसा है पानी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। ए रे बंजर खेत पड़्या सुकायो, बाट देख रह्या सामण की। हंस पड़ी एक लगी झड़ी, घटा उठ री सामण की, घटा उठ री सामण की। या उम्र नहीं सै तरसण की, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। उम्र नहीं सै तरसण की, क्यों देखे झोल खड़ी होगी। अरे के कुएं का नीर सपड़ गया, क्यों अनमोल खड़ी होगी, क्यों अनमोल खड़ी होगी। तेरी बाहों में जीना है, तेरी बाहों में मरना है, ओ तेरी बाहों में जीना है, तेरी बाहों में मरना है। और बच्चे की रागनी पर खुश होकर के आदरणीय विजय सिंह जी 200 रुपए बच्चे को स्पेशल देते हैं और 100 रुपए सुनील प्रवक्ता जी ने भी आशीर्वाद दिया। राजपाल जी आरपीएफ से, रेलवे डिपार्टमेंट में है, आरपीएफ में, राजपाल जी का भी धन्यवाद, 100 रुपए दिए, बहुत बहुत धन्यवाद। ए रे सोचे थी तू इतनी प्यारी, तन्ने पाणी ने ना आणा था। डोगर ठा के चाल पड़ी, तन्ने पाणी जरूर पिलाणा था। पाणी जरूर पिलाणा था। श्री दयाचंद का गाणा था, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। श्री दयाचंद का गाणा था, क्यों लेके झोल खड़ी होगी। अरे के कुएं का नीर सपड़ गया, क्यों अनमोल खड़ी होगी, क्यों अनमोल खड़ी होगी। पाणी आली पाणी प्या दे, ठा के डोल खड़ी होगी। के कुएं का नीर सपड़ गया, ठा के डोल खड़ी होगी, ठा के डोल खड़ी होगी। बहुत बहुत धन्यवाद। पहले भी कई सौ रुपए का इनाम दिया। महेंद्र सेठ जी ने 200 रुपए इस बच्चे को एक बार और फिर दिए। और मेरे बड़े आदरणीय महेंद्र फौजी जी, जो कि डेलीगेट है नांगल खोड़िया गांव से, मेरा इस क्षेत्र में सबसे पहला कार्यक्रम इनके गांव में गूगा बाबा पे हुआ नांगल खोड़िया में, और उसके बाद में आप सभी ने मुझे आशीर्वाद दिया। एक बार इनके लिए भी जोरदार ताली, नांगल खोड़िया गांव के लिए भी जोरदार ताली। 100-100 रुपए से दोनों कलाकारों को सम्मानित किया। फौजी साहब का धन्यवाद, धन्यवाद। क्यों हीरा बेटे? जी बाबूजी। सही है। तैं के कह देवर? सुलटियो एक आधा होया ए करे, नहीं तो गाम का टोक हो जा। तो हर नै सलामी नै। बैठ जा, बैठ जा देवर, बैठ जा। देख डाकी, न्यू चालै जाणू तुरंत का कटड़ू है। क्या बात है। आइए लेडी, आइए भारती चौधरी, और उसके बाद में दो रागनी वही जोड़े की ऐतिहासिक व प्रमाणित व रंगारंग कार्यक्रम लेकर के छम्मा तिवारी और अमित चौधरी जी। उनसे पहले आइए जी भारती चौधरी। ताऊ, कार्यक्रम सही लग रहा है, मेला का इसा होया करे। एक बार ताली बजा करके हमें आशीर्वाद दे दो। तो आइए भारती चौधरी। अशोक जी, जो तुमको पसंद वही बात कहेंगे। अशोक जी भी भगवान ने इतने मोटे बनाए, जाणू सिकदड़ कुम्हार ने गुल्लक बना राख्या है। क्या बात है, निरा ए धन कट्ठा करण के हो आप तो। हाँ चंचल साउंड मास्टर जी, गाना की फुल आवाज कर दो, सुथरी आवाज कर दो, और आप भी मुंह सुथरा कर लो, फर्क पड़ा है। क्यों लगातार कार्यक्रमों में चल रहे हैं, धूप में हो, छतरी ल्या देंगे ना, चादर ओढ़ ले। एक जणा न्यू बोल्या, म्हारै इसा कामळ है, तीन जणे ओढ़ लें नै तो पसीने आवैं, मखा फेर के काम, एक जणा तो बळे जागा, फेर के काम आया। ये भारती चौधरी। हाँ, यू देख के पैर गा रहा है। भाभी, के कमी है मेरे भाई में? करा दे ना अपनी छोटी बेबे का ब्याह अपने देवर गेल। ब्याह और इस भुंडे गेल्या। हे गाम के ऊत लुंगाड़े कट्ठे होके पीवे हुक्का ये। हे कड़वे कड़वे देखे सै, हे नहीं छोड़ते मौका ये। खुद नै समझे सै ये एक्टर, काला चश्मा लगावे सै। देखो देखो हे लुगाइयो, मिंडक पैंट पहर के जावे सै। देखो हे लुगाइयो, मिंडक पैंट पहर के जावे सै। ये हांसी ठट्ठे भाभी जी, देवर का हो सै कहणा। जोरदार तालियां। हाँ जी। Hello, hello. Pradeep सरपंच प्रतिनिधि जी, पूर्व सरपंच प्रतिनिधि जी, 500 रुपए सम्मान करते हैं भजन पार्टी का, धन्यवाद। और भारती, ये फरमाइश कर रहे बार बार, ये मिंडक मिंडकी, छिपकली, कान खुज रे, के के गाने काढ़ के लाया करे। ये ऐसे गाने लाते हैं, कोई मेंढक के ऊपर, कोई कबूतर बोल रहा है घुटर घू, सुने? उसी की फरमाइश करिए। ऐसे गाने बना लेते हैं, मोर वाला, कबूतर वाला। ये फरमाइश भी इनकी, उस गाने पे करेगी एक डांस। हाँ, तुरंत आ जा। जब तक अपना गाना लगावे, कृष्ण तू एक चुटकुला फेंक दे। ला, जल्दी लगा बेटा, गाना लगा। ताई चिंता ना करे, जमाना बदल रहा है। अशोक की फरमाइश है, कबूतर बोले गुटर गू। गजब का ये गाना है। ताई, ये गाने थारले कोनी रे, चरखले आली तेरा चरखा बोले। ओम नाम तू रट ले तू ही तू, ये गाने इब कोनी। इब तो टेलीविजन में गाने आवे हैं, कभी विस्की बन जाऊंगी, कभी बरंडी बन जाऊंगी। तो ताई जमाना बदल गया, इब तो पंडित जी भी न्यू कह दे हैं, ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे, सुआहा हो गए फेरे। अरे कोई रांडिया रह रहा है भाई, रह रहे के? रह रहा है तो भाई साहब बहुत लेट रह रहे हैं। अशोक जी रह रहे हो? अशोक जी, एक सलाह दूं, अगर रह रहे हो तो आजकल तो बुकोली अर बिहार ते ले आइयो, 30-40 हजार की बहू आ जा है ताऊ। म्हारे हरियाणा में आवे है मोल, बिहार ते ले आइए, ठीक ठाक काम करे तो ठीक सै, नहीं 60 की बेच दिए, दूसरा का जीरी लगा देगी। तो आजकल जमाना ताऊ बदल रहा है। एक लड़की गीत गावे, पहला पहला प्यार है, जिया बेकरार है, ना तो आजा तीसरा ना चौथा भी तैयार है। सै ना ताऊ न्यूए, तो आइए, कबूतर बोले घुटर गू। Singer and writer DJ Maui Kodepuram. Recorded at Mahakal Studio, Kanhoda by Lallu ji Saini. Amit Chaudhary. क्या बात है लल्लू जी? Love you, love you. यह देसी बीट महाकाल स्टूडियो कानोता। अरे कबूतर बोले गुट्टर गू, बोले गुट्टर गू। पीहर में तन्नै पाप करे, अब गंगा नहा रही तू। कबूतर बोले गुट्टर गू, कबूतर बोले गुट्टर गू। पीहर में तन्नै पाप करे, अब गंगा नहा रही तू। कबूतर बोले गुट्टर गू, कबूतर बोले गुट्टर गू। बोले गुट्टर गू। हाँ, पीहर में तन पाप करे, अब गंगा नहा रही तू। हाँ, पीहर में तन पाप करे, अब गंगा नहा रही तू। ए बाबू। जोरदार ताली। कृष्ण। हेलो। अशोक कानी ना करे, अशोक बड़ा ठाडा ही डाल ठा ले जा, जाणू पल्लेदार बोरी ने ले जा है। आओ जी। तू उड़े जाके क्यों बैठा है कृष्ण? अभी कुछ दान मिला है मेला कमेटी को, 2100 रुपए डॉक्टर नरेश यादव, डायरेक्टर जीपीएस स्कूल से, भगवाड़ी कलां में है जो, 500 रुपए राजेश देवी छापुर की ढाणी से, 500 रुपए गुप्तदान, 100 रुपए दाताराम जी नासरपुर से, 100 रुपए घासीराम जी नासरपुर से, 100 रुपए विक्रम जी सोरवा से, 500 रुपए गुप्तदान, 200 रुपए राजेंद्र मिस्त्री जी नांगल खोड़िया से, 100 रुपए ओम प्रकाश शिवराम जी बहरोड से। सभी का ग्राम महाराजावास हार्दिक अभिनंदन करता है। बहुत बहुत धन्यवाद। और आज का ये कार्यक्रम, ये 3 दिवसीय मेला ग्राम महाराजावास के सहयोग से, सभी के एक आशीर्वाद से चल रहा है। ग्राम महाराजावास के बुजुर्गों के सानिध्य में ग्राम महाराजावास के युवाओं ने पूर्ण सहयोग से ये कार्यक्रम करवाया है। ये मेला समस्त ग्रामवासियों के सहयोग से चल रहा है। समस्त ग्रामवासियों ने अच्छा दान दिया है, अच्छा खासा दान दिया है, जिसकी वजह से मंदिर पर लेंटर भी डलवाया गया है और प्रोग्राम चल रहा है। धन्यवाद सभी का। बहुत बहुत धन्यवाद भाई। अब एक रागनी पूरणमल के किस्से की मैं और छम्मा सुनाना चाहते हैं, एक बार ताली बजा के आशीर्वाद दो। बच्चा पूरणमल भोरे से बाहर आया, मौसी से मिलने गया। पहले तो राणी के दिल में ख्याल नहीं था गंदा, ड्योढ़ी ऊपर नजर पड़ी, देख्या पुणवासी का चंदा। पूरणमल का रूप तेज, मौसी का रह गया मंदा, पकड़ कालजा मोसण लागी, पड़्या इश्क का फंदा। न्यू बोली मौसी, न्यू ना दे ओ पूरणमल, तेरी बाप की और मेरी जोड़ी कोन्या मिलती, तेरे साथ मेरी जोड़ी मिलती है। हाथ छुटा के पूरणमल भाज गया। राणी न्यू ना दे को लगा के कहीं तेरा पाप अपने बाप के आगे उजागर ना कर दे। कोप भवन में जाके पड़ गई और राजा सलेभान को बुलाया तो दोनों के सवाल जवाब हुए। सुनिए क्या लिखा। ये डांस, छम्मा का, छम्मा एक डांस करना पड़ेगा, बहुत फरमाइश है। बोलो, बोलो। हाँ, सीईओ साहब मन्ने छुट्टी दे दे के कड़े ते लाओ फरमाइश काढ़ के, 80 के दशक की रागनी। ठीक, ठीक, ले आओ। आइए। भाई ओए, चार टेबल। राणी न्यू ना दे, न्यू ना दे का माइक खोल बेटा। हाँ। हेलो। नीचे क्यों पड़ गई? खड़ी हो ले। नहीं महाराज, आज मैं आपसे कोई बात नहीं करना चाहती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मती ना छेड़ी भारी तार। कमाल की बात करे। हाँ। अरे तू मेरी लुगाई, मैं तन्ने ना छेड़ूं और के अशोक ने छेड़ूंगा जाके? अशोक ने छेड़ ले, आज तो यो ही तेरे काम आएगा। ना, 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 इसने नहीं छेड़ूं मैं। मेरे ते बात मत न करे, मेरा मूड बहुत खराब है। उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मत ना छेड़े भरतारी। उठ क्यों तले पड़ी, उठ क्यों, उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। ये अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। पता, जड़े तने लाग जा पता। हाय बता के खता हुई मेरे ते। मैं इब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते। ना अपने घर डिगर जाती। ये किसने के कह दिया रांड, क्यों रो रो डगराती? टूट क्यों तले पड़ी मेरी नाव, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। तेरे जुगार महल में दिया ना बाती, टूट क्यों तले पड़ी मेरी नाव। अरे तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? खता बख्श दो गर खता हो गई। हमारा इरादा तो कुछ भी न था, तुम्हारी खता ही सजा हो गई। तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? खता बख्श दो गर खता हो गई। ए रानी, ये चारों तरफ देख, ये महल, ये किले, ये बावड़ी, ये पेड़ पौधे, ये मैंने तेरे लिए लगा रखे हैं। सब तेरे हैं महाराज, और तेरे उस बेटे के हैं महाराज। यहाँ तो मेरा कोई नहीं है महाराज। नहीं, नहीं, तेरे भी है। कोई नहीं सुनता मुझे, हाँ। ना कोई मुझे पूछता है महाराज, सब मुझे टॉर्चर करते रहते हैं महाराज, टॉर्चर। टॉर्चर? हाँ। ये 50 रुपए। ये भी तेरे लिए आए हैं महाराज। नांगल खोड़िया से बहुत बहुत धन्यवाद। हैं? शनि मंदिर वाला। ओ, बैठ जा, एक तो टूट रहा, दूसरा टुड़वाएगा। हाँ। ए मेरे राम, अरे एक तो दांत भी इसे टूट रहे, जणु जंगला पाट रहे हो। हाँ। ये बाग बगीचे किले बावड़ी सब तेरी जायदाद। रे सब तेरी जायदाद। रे तेरे बोलां ने, हाँ, तेरे बोलां ने, तेरे बोलां ने सुण सुण के पड़ी छाती के मां घाल। पड़ी छाती के मां घाल। एक बात बता। हाँ। तेरे ते बाद कौन प्यारा से? यो सब राजपाट थारा से। तेरे ते बाद कौन प्यारा से? यो सब राजपाट थारा से। अड़े न मेरा कोए हिमाती। इसे भगत के दोष लगा री, पाप रूप गाती। टूट क्यों तले पड़ी मेरी नाव, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। तेरे गुबार महल में दीवा ना बाती, टूट क्यों तले पड़ी मेरी नाव। अब तक मुझे ये नहीं पता चला। क्या? तेरे दिक्कत के है, क्यों नाराज है तू? क्यों नाराज हूँ महाराज? हाँ। आपने अपने बेटे पूरणमल को भेजा था मेरे पास। हाँ। आशीर्वाद के लिए। बिल्कुल। आशीर्वाद लेने के लिए। हाँ। ले गया महाराज बढ़िया वाला आशीर्वाद वो। कैसा बढ़िया वाला, कैसा ले गया? ए? बढ़िया वाला? पूरण, इधर आ बेटा। हीरा बेटे, ये बा। हीरा बेटे। जी बाबूजी। आजा। आजा बेटा यहाँ। मैंने तुझे तेरी मौसी कने आशीर्वाद लेने भेजा था, लिया आशीर्वाद? आशीर्वाद लेके इसका ऐसा मुंह हो रहा महाराज। गया था मैं महाराज, मैंने पैर चुचकारे माता समान का आशीर्वाद लेने के लिए। चुचकारे। ये तो फिर बात नोट करना, नोट करना बात, चुचकारे। अरे फेर इन्होंने उल्टी उल्टी बातें करी आपके प्रति। या न्यू बोली, बुड्ढा बालम बीर सुवासण, जतन कौन सा करूं जड़े। ओहो। तन्ने मेरी ओड़ का ख्याल नहीं, मैं तेरी खटक में मरूं जड़े। न्यू बोली, पूरणमल तू कुण से ढंग में, मैं भर री सूं चाव उमंग में, मेरी तेरे पिता के संग में जोड़ी कोनी मिलती। इन्होंने आपको नूटल बताया है, बुड्ढा बताया है और खत्म बताया है कि लेकिन ये कहते कि पूरणमल ने बदतमीजी करी है, इस बात को बता खोल के। बेटा, तेरा भी टाइम आ लिया। राम जानता। एक मर्डर और होगा मेरे हाथ से आज। राम जानता माँ बेटे में कुण से की नालायकी थी। हाँ। राम जानता है मैंने नहीं कोई भी गलत काम किया। या ये भुंडे भुंडे इशारे करे थी, न्यू न्यू। ओ, न्यू, या बड़े चरित्र करे थी। महाराज। महाराज, इनके चरित्रों में मत पड़ना, क्योंकि विक्रम की भी कहानी सुनी होगी दुनिया में। सारी कहानी भी सुना देगा तो नहीं, इतना सत्यवान है। हाँ। देख लो महाराज, इनसे डर लगता है, ये तिरिया चरित्र है, ये कुछ भी कह सकती, इनके बहकावे में मत आना। मुझे मेरे बेटे के ऊपर पूरा विश्वास है। अच्छा। इसके ऊपर भी नीत डिगावेगी, इससे बढ़िया तो गू खा ले। इतने भुंडे के ऊपर भी नीत डिगावेगी। मैंने नहीं डिगाई महाराज नीत। और? अगर मैं कसम से अगर नीत डिगाऊं मैं, तो महाराज लानत है मेरे पे। देख लिया, पीछा ना भी खाई थी सौगन। अरे मेरे इसका तो डायरेक्ट मर्डर होगा, मर्डर। मैंने भक्ति की है, भक्ति में मेरा पीपा बरगा मुंह हो गया है। और आप क्या कहती हैं? आप तो मेरे पे डोरे डाल रही हैं खामखाई। अब डोरे डालने वाली लेडीज ने सूरत की जरूरत कोनी, उन्होंने तो और चीज की जरूरत है। हाँ, देख कितना समझदार है तेरा बेटा। देख, तू इसकी तारीफ कर रहा है, तू देख। मेरे बेटे को सारे डोरे के बारे में पता है इसे, सारे डोरों के बारे में। मेरे बेटे के बारे में कुछ नहीं कहेगी। उंगली नीची कर। बेटा जा, बैठ जा, जा सिंहासन में बैठ जा। ओ मेरा हीरा बेटे, आइए बेटा। जी बाबूजी। तन्ने पुचकार दूं मैं। हाँ? अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। ये न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के, फिर बंदर से घिर के। नू ते मैं भी, हाँ, नू ते मैं भी, नू ते मैं भी रे जाणू यो पैंडा छूटेगा मर के, यो पैंडा छूटेगा मर के। हाय अरी रे टुक करके बैठ समाई। थारी दोनुआं की न बनूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनुआं की न बनूं लुगाई। मेरी ना ओड़ बड़ी छाती। ये घर में, हाँ। घर में जूत मार ले, बाहर में और माणस बन साथी। उठ क्यों तले पड़ी मेरी ना, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। तेरे गुबार महल में दिया ना बाती। उठ क्यों तले पड़ी मेरी ना। है फूलों की रानी, बहारों की मलका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। ना हम होश में है, ना हम होश में है। ये तेरा तराना गजब आ गया। ये सुभाष जोशी है, नांगल खोड़िया गांव से है, शनि मंदिर के शनि महाराज है ये, शनि महाराज यही है। सुरेश जोशी है, पुजारी है नांगल खोड़िया से। ये 100 नहीं, 200 ही लूंगा अब तो, बहुत देर दुखी कर दिया आपने। ठीक है, जाओ बैठो। आइए। हाँ। ओए होए। ओ भाई। ए लख्मीचंद के रंग महल में, आहा, रोप दिए चाले। अरे रोप दिए चाले। मैं आज खोल के, मैं आज खोल के गेरूंगी सरगुंदी के नाले। सरगुंदी के नाले। हाय रे हट जा। आहा। काले मुंह की नाग। रे सुत पूरणमल ने आग। रे हट जा, काले मुंह की नाग। रे सुत पूरणमल ने आग बाळ दी केरे के बाती। पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबराती। रे उठ क्यों तड़ै पड़ी मेरी नार, मन्नै मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। अंधेरे गुबार महल में दिया ना बाती, उठ क्यों तड़ै पड़ी मेरी नार। धन्यवाद। ये पूर्णमल की रागनी रही। पेटा भर गया तो समापन कर दे। एक देखोगे का डांस डूंस भी छोटा बच्चा की, ठीक है। और फरमाइश हो तो बता देना, मैं ऐसे मन छोड़ के नहीं भागूंगा, थारा पेटा भर के जाऊंगा जब कहा तो। छम्मा, एक डांस तेरा भी होना है, बाद नहीं, पहले होना है। इस बच्चे की करवा दो, उसके बाद तुरंत कर दियो। आइए, वो कहाँ गया? जल्दी जल्दी, तू तो सो गया जाके। लक्ष्य भारद्वाज, एक रागनी इस बच्चे की सुनो, अभी एक ही हुई है, दूसरी और अच्छे सुनाएगा। आइए लक्ष्य भारद्वाज, एक बार ताली बजा दो, कई देर होगी। और एक जयकारा भी बोल लिया, बोलिए बालाजी महाराज की। देख लाल कलर बालाजी का नू पड़ा था ए। जय हो। सीता माता मांग भर री, अर वो भोला हनुमान जाके नू बोला, हे सीते माते, यो सर किसने फोड़ दिया? वा नू बोली, हे भोले हनुमान, हे राम के सेवक हनुमान, ये सिंदूर है, सर कोनी फूट रहा, ये सिंदूर है। हनुमान बोला, हे माते, ये क्या होता है सिंदूर? सीता माता कहन लगी, इससे राम की उम्र बधती है। ले ताऊ के तो बावला, गाम जा कोनी, चल्या जा तो आण का कोनी बेरा। सारा सिंदूर खुद का लगा लिया। रे मेरे राम की उम्र बध रे, रे मेरे राम की उम्र बध है। जब से बताते हैं बालाजी का लाल कलर पड़ा था ए। बोलिए बालाजी महाराज की जय हो। किशन बावला, भिवानी, हरियाणा। रे तृष्णा रूपी रगड़ा जग में हो, हो। रह्यो तृष्णा न्यारी न्यारी। ज्ञान सुनन आलो हो, सुनियो बात हमारी। ज्ञान सुनन आलो हो, सुनियो बात हमारी। हो सारी दुनिया न्यारी न्यारी, न्यारी न्यारी सबकी आस। नहीं एक सी भूख जगत में, नहीं एक सी होती प्यास। जिस मानस की जैसी तृष्णा, उसकी वैसी रहती आस। जिस मानस की जैसी तृष्णा, उसकी वैसी रहती आस। अरे बेटा सोच छोरा मेरा, बुढ़ा सोच छोरा मेरा, पढ़ के थानेदार हो जा। छोरा सोच बुढ़ा मर जा, टिकट कटा के तैयार हो जा। फिर पाछे ते किल्ला बेचूं, घर की मोटर कार हो जा। फिर पाछे ते किल्ला बेचूं, घर की मोटर कार हो जा। अरे सारी धरती बेच बगा दूं, सारी धरती बेच बगा दूं, पाछे खेलूं खेल जुआरी। ज्ञान सुनने आए हो, अरे सुनिए बात हमारी। ज्ञान सुनने आए हो, सुनिए बात हमारी। चुगलखोर तो न्यू सोचे सै, चुगली कर बजवा दूं जूते। लुच्चा लफंगा न्यू सोचे सै, सबके बालक हो जाऊं। गंगा जी का पंडा सोचे, सबने ठा ले रब का दूत। गंगा जी का पंडा सोचे, सबने ठा ले यम का दूत। अरे वैद डॉक्टर न्यू सोचे सै, सारा गांव बीमार हो जा। मुंशी और वकील सोचे, घर घर में टकरार हो जा। साधु संत सैनिक सोचे, भारत का उद्धार हो जा। साधु संत सैनिक सोचे, भारत का उद्धार हो जा। सदा सुहागन रह लुगाई हो, सदा सुहागन रह लुगाई, न्यू सोचे सै मनिहारी। ध्यान सुणन आले हो, सुनियो बात हमारी। ध्यान सुणन आले हो, सुनिए बात हमारी। हेलो। हो बेईमान तो न्यू सोचे भाई, सारी दुनिया बेईमान। ज्ञानी सोचे बैठ सभा में, सबके भीतर भर दूं ज्ञान। दानी सोचे धर्म कर्म में, कितना करना चाहिए दान। और दानी सोचे धर्म में, कितना करना चाहिए दान। अरे न्यारी न्यारी दुनिया सारी, न्यारी न्यारे सबके काम। आस टूट जा, सांस छूट जा, उसका नहीं जिंदगी में नाम। आशा तृष्णा के ऊपर यो जीवन कायम मुंशी राम। आशा तृष्णा के ऊपर जीवन कायम मुंशी राम। लोभी है संसार लालची, लोभी है संसार लालची, पर बने ये शाल। ध्यान सुनाने आले हो, सुनिए बात हमारी। ध्यान सुनाने आले हो, सुनिए बात हमारी। लक्ष्य बेटे, इस बच्चे को आज, शायद ये दूसरा तीसरा कार्यक्रम है ना आपका, क्योंकि मैं इसको 2 दिन पहले एक कार्यक्रम में मिला था और इस बच्चे ने जो निखार आया है और जो इसकी आवाज़ में दम है, और बेटे ऐसे मेहनत करता रहे, अपने गुरुजी का नाम जैसे हम नाम कर रहे हैं ना, ऐसे आसमान की बुलंदियों तक अपने गुरुजी का नाम पहुंचाना। और 1100 रुपये मेरी तरफ से स्पेशल तेरे को मैं फोन पे कर दूंगा। एक बार बच्चे के लिए जोरदार ताली बजा दो। ये बच्चा हमारे गुरुजी का नाम बिल्कुल आसमान में उसी दूधिया रोशनी की तरह इसी रागनी जगत में बिखेरेगा। तो मैं बहुत बहुत तुम्हें आशीर्वाद, शुभकामनाएं देता हूं। अपने गुरुजी का, अपने माता पिता का, अपने क्षेत्र का नाम आगे बढ़ाना। बहुत बहुत धन्यवाद। आइए गुरुजी। और कार्यक्रम अंतिम क्षणों में, तो कुछ स्वागत करवा रहे इन बच्चों का। वास्तव में इन बच्चों को देखकर लगता है कि अगर बच्चों का भविष्य पूत के पांव पालने में देखते, पूरा दिन बच्चों ने पानी पिलाया, सबकी सेवा करी। भाई, इन बच्चों को आशीर्वाद दे दो। हम भी पूरी पार्टी, सारे कलाकार इन बच्चों को आशीर्वाद देते हैं। ये बच्चे बड़े होके बढ़िया इनकी नौकरी लगे, आईएएस, आईपीएस बने। एक बार जोरदार ताली बजाओ इन बच्चों के लिए, स्काउट गाइड के लिए जोरदार ताली बजाओ। देखिए, आज हम लोग, आप लोग सभी बैठे हुए प्रोग्राम का आनंद ले रहे थे और ये मेरे भाई बंधु बहनें आप लोगों को सेवा का आनंद ले रही थी, सेवा कर रही थी। इनके लिए एक बार जोरदार जयकारा। बोलिए बालाजी महाराज की। अभी इनको स्काउट राजस्थान की तरफ से प्रमाण पत्र और ग्राम महाराजावास की तरफ से मोमेंटो चिन्ह दिए जाएंगे। मैं राजस्थान स्काउट गाइड का धन्यवाद करता हूं। कैमरामैन। बहुत बहुत धन्यवाद नरेंद्र भाई साहब। आज बड़ा मुश्किल है माता पिता की सेवा करना, एक पानी का गिलास देना बड़ा मुश्किल है। इन बच्चों ने कैसे, सुबह 9 बजे से आ गए थे हम, और लिखा है कवि ने, सेवा ही है कर्म हमारा, सेवा ही धर्म हमारा हो, सेवा ही हो कर्म हमारा, सेवा ही धर्म हमारा हो, जिस जीवन में सेवा नहीं वो जीवन नहीं हमारा हो। माँ बाप को कोई पानी का गिलास नहीं देने लायक होता ये बच्चे। और आपको याद दिला दूं, पूरे 5 साल में बहरोड़ को पूरे राजस्थान में प्रथम आ चुका है स्काउट गाइड। बहुत बड़ी सेवा करके खाटू श्याम, मनसा माता देहमी और दूर दूर तक यात्रा करते हैं। ये आपके बच्चे कुछ राज्यपाल तक और 1100 रुपए नहीं दिए, राज्यपाल महोदय तक कई प्रमाण पत्र ले चुके हैं। आपके सामने ये आशा झूठ नहीं बोलना चाहिए। लड़की अब की बार राज्यपाल का प्रमाण पत्र प्राप्त कर रही है। गलत बात है। आपके रोवर विश्वास पहली बार मिला था यहाँ आने से, और बहुत लड़के बच्चे तैयार हैं। ये पढ़ाई के साथ साथ है, इससे पढ़ाई बाधित नहीं होती है, पढ़ाई कम नहीं करनी है, पढ़ाई तो करनी ही करनी है। 100%, 100%, 100%। हम सब चाहते हैं, हमारे जमाने में 100% होता नहीं था, पर मेरे दोस्तों, मेरे बुजुर्ग और नौजवान साथियों, ये ध्यान रखना, 100% के चक्कर में कोटा में रोजाना बच्चे मर रहे हैं, ऐसे मारने मत देना। 100% की जरूरत नहीं है, अगर बच्चा लाता है तो बहुत बढ़िया है, पर उसको मजबूर मत करो, कहीं वो मर जाए लास्ट में जाकर के। ये बच्चे आपके गांव के हैं सारे के सारे बच्चे, और बहुत ही खुश बच्चे, बिल्कुल इस स्काउट के माध्यम से सेवा यही नहीं, गौ सेवा, परिंडों की सेवा पूरे राजस्थान तक इनकी जाती है। अभी भूपेंद्र जी ने हमें वादा किया हुआ है, जल्दी इन बच्चों को नई संसद दिखाएंगे। एमएलए साहब डॉक्टर जसवंत यादव ने वादा किया, विधानसभा दिखाएंगे। इसके माध्यम से विदेश की यात्रा और कहीं ना कहीं ये प्रमाण पत्र, ये सकारात्मक सोच काम आएगी। मैं नौकरी का वादा तो नहीं कर सकता, पर कहीं ना कहीं ये प्रमाण पत्र और ये काम याद आएंगे, इनके भविष्य में काम आएगा। बहुत अच्छी बात है, आपके गांव में बुलाया और पूरी कमेटी का, ग्रामवासियों का, सरपंच साहब, जो भी, आप सबका बहुत बहुत धन्यवाद एक बार। एक बार सभी बच्चे लोग एडजस्ट हो जाएं। भैया, गुरुजी, एक बार फोटो हो जाए सामने। हम दे देंगे आपको सर, फोटो हम दे देंगे, भेज देंगे, भेज देंगे। हाँ भई, एक जोरदार जयकारा, बोलिए बालाजी महाराज की। सभी का बहुत बहुत धन्यवाद। राजस्थान स्काउट गाइड का महाराजावास हमेशा ऋणी रहेगा। आप हमेशा हमेशा हमारा साथ ऐसे ही बनाए रखना, उम्मीद है ऐसा ही साथ रहेगा आप लोगों का। बहुत धन्यवाद सर। एक बार जोरदार तालियों से इन बच्चों का स्वागत। हमारे इस प्रोग्राम में बाहर से जो भी लोग आए हुए हैं, उनसे आग्रह है, प्रसादी सुचारू रूप से ऊपर वितरण की जा रही है, आप प्रसादी अवश्य ग्रहण करें। और भाई प्रदीप सरपंच महाराजावास 500 रुपए से हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं। भाई प्रदीप जी का बहुत बहुत धन्यवाद। आइए, अब फरमाइश है, छम्मा तिवारी का एक डांस करवा रहे हैं और उसके बाद एक डांस सारियां का करा के समापन करेंगे। आइए, पहले छम्मा के लिए आए। हमारे जिला प्रभारी जी को ग्राम महाराजावास की तरफ से सम्मानित करेंगे। आ जाओ ना सभी, आ जाओ। प्रवीण जी, आपका पूर्ण सहयोग रह रहा है 3 साल से, आपका बहुत बहुत धन्यवाद। अभी प्रोग्राम सुचारू रूप से चल ही रहा है। अमित चौधरी जी। चलिए छम्मा। ना चल मटक मटक तू मटका फोड़ के मानेगी, ना चल मटक मटक तू मटका फोड़ के मानेगी। हो ना एडी, हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हो मटका फोड़ के मानेगी, घुंघरू रे तोड़ के मानेगी। हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हाँ। जब तू घूंघट नीचे तारे, रूप तेरा यो पड़ के मारे। हाँ नागण की जूं बटखारी रे, ढूंढे चोटी जुल्म गुजारे रे। जब तू घूंघट नीचे तारे, रूप तेरा यो पड़ के मारे। हाँ नागण की जूं बटखारी रे, ढूंढे चोटी जुल्म गुजारे। ओ बुगले बरगे गात न कती निचोड़ के मानेगी। हो ना एडी, हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हाँ। हो लटके से तेरी पोरी पोरी, गिर जागा तेरा झुमका गोरी। जब पूरे गांव बड़ोती मेरे, बैरण तू एक तरफा होरी। हो लटके से तेरी पोरी पोरी, गिर जागा तेरा झुमका गोरी। जब पूरे गांव बड़ोती मेरे, बैरण तू एक तरफा होरी। हो सुथरेपण में चांद कभी मुंह मोड़ के मानेगी। हो ना एडी, हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हो मटका फोड़ के मानेगी, घुंघरू रे तोड़ के मानेगी। हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हो ना एडी खेंच के मार घुंघरू तोड़ के मानेगी। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। एक फरमाइश है हीर रांझे की रागनी, किसकी करवाऊं? कोई सी भी नहीं, किसी पर्टिकुलर कलाकार से कराऊं, मैं सुनाऊं मुझे वजह से। वो जो, अच्छा, लक्की भाटिया, भाई, सफेद कपड़ा में या के कान बिंदरा जिसका, हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, चल भाई, आ जा। ठीक है इससे? ठीक है, ठीक है। कोई भी एक बढ़िया हीर रांझे की दो, अच्छी बात है, नहीं तो कोई भी सुना दे। अच्छा। आरती, पतला दुपट्टा तेरा कोना लिख रही। अच्छा, आइए एक रागनी मैं और आरती भोरी आपको सुना देते हैं। ये रागनी श्रृंगार रस की है। आइए किस प्रकार से इस रागनी में दोनों धणी बीर के चर्चा है। अच्छा खड़ी हो जाना, वो गा लांगे, मैं बता दूंगा, मेरे याद है। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, बस। आओ, पहला। भाई राहुल जी महाराजाबाद से 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। राहुल जी का बहुत बहुत धन्यवाद। बस जोड़ी तो है ठीक नहीं बनाई तुमने, देख। या खार की भैंस लागे, मैं बकरी का बच्चा। फिर क्यां तै खड़ी करे था अपनी बुआ ने? बुआ कोनी, अब तो रोल में आ जा बेटा। अच्छा। इधर आओ, मन्ने नू बता। सुना दी। यो सारा गाम राम जो मन्ने नू पूरे दिन ताने मारे। देख, एक ताना और। भाई प्रदीप जी 500 रुपए और छम्मा के डांस पर देते हैं और राहुल जी महाराजाबाद से वो भी 1100 रुपए देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। सुन ले। सुना दे। जो है तेरी चुन्नी है। हाँ, मेरी चुन्नी है। चुन्नी में तो तेरा मुंह बिल्कुल साफ सट दिखे है। फिर के बात होगी? अरे बड़े बूढ़ा के हनुमान जाग जाए, तन्ने देख कर वे भी नू देखन, वो फलाना की बहू दिखे से चुन्नी में। अच्छा। हाँ, तो एक काम करे ना, थोड़ी गहरी करो और लुगड़ी लागड़ी ओढ़्या करन की तरियां। बात इसी है, हैं? जिस व्यवहार में चाल रही हूँ, चाली रहण दे। नहीं तो? ना इसने भी तार बगाऊंगी। इसने भी तार बगाऊंगी। और के थी? नो तो पक्की सा तू तार दे। बिल्कुल। पर सुन ले। सुना दे। ठीक कोन्या यो पतला दुपट्टा तेरा, इसने बदल ले। के कहना चाहवे है? सुनाइए। अरे के पतला दुपट्टा तेरा यो मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। कि मेरी ओढ़ण पहरण के सैं दिन। से? हाँ। अच्छा। हो मेरे ओढ़ण पहरण के सैं दिन, पिया बात बात पे क्यों झीखे? आहा। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे गोरी मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे गोरी मुंह दिखे। ओढ़ण पहरण के सैं दिन, मेरे ओढ़ण पहरण के सैं दिन, पिया बात बात पे क्यों झीखे? अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे गोरी मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। के कब है? तू कुछ कहना चाहती है? मैं कुछ कहना चाहती हूँ। क्या? सुन ले। हाँ। कि जो ये इसे इसे बूढ़े बैठे हैं ना। किसे किसे? दे इसे इसे। हाँ। छठे छठाए। बूढ़े बहुत जोर के महाराजा। ये सहज कोन्या। तो? ये बेरा है किसे है? ये भी तेरे ढाला बहुत आशिकी मार रहे हैं जवानी में। कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? आहा। कि कौन कहता है कि बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? और आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। ओ, पिलपिले। और की भी। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढों की नहीं है, तुम्हें देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। भाई अर्जुन मांडण जी, अर्जुन मांडण से वो 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। जोरदार ताली भाई अर्जुन मांडण। तहे दिल से धन्यवाद। देख, और ताऊ देख, ताऊ इस ताऊ ने देख के एक बात और याद आ गई। ताऊ की मूछ देख। तने मूछा बैठा ले जाएगा। जन जन बिलंगनी पे सलवार सुखा रखी है। के बांधे से लंगोटी झूठी और मोटी गलती खा रहा सै। आहा। के देखो ना जमाना लोगो, आहा। यो कितना भुंडा आ रहा सै। के? के ठगी करके खा रहा सै और जिगर सै मलाल का, और इसे बुड्ढा ने भी पट्ठा चाहिए भाई 16 साल का। अच्छा। और की थी? सुन ले। फैशन का जमाना है। अच्छा बताओ कौन सी सुनवाऊं? आपकी फरमाइश के सुनवा देते, कोई बात नहीं। म्हारे को सैल के कैसेट बदल देंगे। बताओ, बताओ। रागनी नहीं सुननी, डांस देखोगा? ठीक है, ठीक है। देखो, आपने कहा था कि कोई सी भी करवा दे, नहीं तो ईरान जी, ना, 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 न्यू कह दी कि कोई सी भी करवा दे। हाँ, तो ईरान जा, के सुनना है अब? ले भाई, ईरान जा ही सुनाओगे, ठीक है, लो, ठीक है भाई, सुन लो, हीर जाने वाला लगा भाई पांचवी। ले। लो माइक लो। न्यू बोल्या रे हीर जाने वाली, रुक जाइए जरा। खता क्या है मेरी, बताइए जरा। हीर जाने वाली रुक जाइए जरा, खता क्या है मेरी, अरे बताइए जरा, हीर जाने वाली। सुनिए। अरे हीरे तू ते चाल पड़ी, बैठ के न डोले में, रांझा ते लूट लिया तन्ने दिन धोले में। अरे हीरे तू तो चाल पड़ी, बैठ के न डोले में, रांझा ते लूट लिया तन्ने दिन धोले में। अरे चुन्नी और चोले में, आहा। चुन्नी और चोले में शर्माइए जरा। ओ, खता क्या है मेरी, तू बताइए जरा, हीर जाने वाली रुक जाइए जरा, खता क्या है मेरी, तू बताइए जरा, हीर जाने वाली। और तेरे लिए छोड़ा री मन्ने ताकत हजारा, तेरे लिए छोड़ा मैंने ताकत हजारा। ताकत हजारा। हे तेरे इश्क में मैं फिरूं मारा मारा। छोड़ा री मैंने ताकत हजारां। अरे तेरे लिए छोड़ा मैंने, अरे ताकत हजारां। अरे लेके ने दुधारा गढ़ पे, लेके ने दुधारा गढ़ पे चलिए जरा, खता क्या है मेरी बताइए जरा, हीर जाने वाली। तेरे प्यार में मर जाऊं रो रो के, अरे चाहती हो तो जिंदगी ने दिखा दूंगा खो के। अरे चाहती हो तो जिंदगी ने दिखा दूंगा खो के। एक बार मेरे धोरे होके, एक बार मेरे धोरे होके जाइए जरा। खता क्या है मेरी, बताइए जरा, हीर जाने वाली, जाइए जरा। खता क्या है मेरी, बताइए जरा, हीर जाने वाली। ओ किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। हमको फूलों के बदले, हमको फूलों के बदले कांटों से प्यार। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। ये रखे है बुंद मीरियो कैसा फंद सै, छोड़ के फकीर तू ले ले ऐश आनंद सै। छोड़ के फकीरी ले ले ऐश आनंद सै। एक है बुंद मीरियो कैसा फंद सै, छोड़ के फकीरी ले ले ऐश आनंद सै। तेरा जन्म मरण का संबंध सै, जन्म मरण का संबंध सै, निभाइए जरा। खता क्या है मेरी, तू बताइए जरा, हीर जाने वाली, रुक जाइए जरा। खता क्या है मेरी, बताइए जरा, हीर जाने वाली। वो इतना बता दे हमें पास आके, मिला है उन्हें क्या यूं हमको सता के। मिला है उन्हें क्या यूं हमको सता के। वो जिनके लिए हम फना हो गए, हाय हाय। वादे मोहब्बत के क्या हो गए। वफा जिनसे की बेवफा हो गए, वादे मोहब्बत के क्या हो गए। वफा जिनसे की। धन्यवाद। बताइए। सबसे पहले तो मैं आपकी जो युवा कमेटी है, उसका धन्यवाद करता हूँ। इतना बढ़िया कार्यक्रम, इतना बढ़िया अरेंजमेंट आपने करा। मैं चाहता हूँ कि जो युवा कमेटी है, एक बार सारे भाई मंच पे आ जाए, कम से कम एक फोटो साथ में हो जाए। और ये सारा कार्यक्रम लाइव तो चला है, मात्र 2 दिन के बाद महाराजा वास 2025 लिखोगे, ये कार्यक्रम यूट्यूब पर रहेगा, तो सबका फोटो हर गाने पर लगाता रहूंगा। आ जाओ, एक बार मंच पे आके फोटो खिंचवा लो। एक बार ताली बजाओ जी इनके लिए, सबके लिए जोरदार ताली। आ जाओ भैया। ना, डांस तो करवाऊंगा, जो रात के 10 बजे, चिंता ना करे। हाँ, आप लोग पैकअप कर लो अपना ना। हाँ। और भारती, इधर से नंबर लगा रहा हूँ भारती की तरफ से। भारती अपना गाना लगा ले, इतने मैं फोटो खिंचवाऊँ हूँ। हाँ, आ जाओ। ले भाई, बढ़िया सा फोटो ले। सन्नी चौहान, आ जाओ भाई, आ जाओ। भाई, जितने भी युवा हैं, एक बार सारे युवा आ जाओ। जरूरी नहीं, नहीं टूटेगा भाई, बहुत नहीं, नहीं टूटेगा बिल्कुल भी, मजबूत है बिल्कुल। सारे आ जाओ भाई, जरूरी नहीं कि बिल्ला लगा रखा वो ही आए, सारे आ जाओ। सारे युवा कमेटी के सदस्य हैं। अमित जी, महाराजावास एक पहला गांव ऐसा है जो बुजुर्गों के सानिध्य में और समस्त युवाओं की टीम है यहाँ पे, कोई दो चार गिने चुने नहीं है। मेरी नजर में तो ये बूढ़े भी युवा ही है। कोई बात नहीं। बोलो हनुमान जी महाराज की, बोलो शंकर भगवान की। बहुत बहुत धन्यवाद। आइए भारती, अपनी प्रस्तुति दे। आइए भारती, खड़ी हो जाओ बेटा। का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उस पे आने लगा मुझको प्यार। करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता। ए, हटा सावन की घटा, हटा सावन की घटा। मेरे सपनों का वो राजा, ओ मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उस पे आने लगा मुझको प्यार। करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता। ए, हटा सावन की घटा, हटा सावन की घटा। कोई बात है उसमें पूछो ना, वो जो आया पसंद मुझको। ओ कोई बात है उसमें पूछो ना, वो जो आया पसंद मुझको। ओ तूने आज मुझे पहचाना है, मैंने माना अकल है तुझको। मैं तो तेरे चक्कर में आऊंगी नहीं, मैं तो तेरे चक्कर में आऊंगी नहीं, कितना भी मुझको पटा। ए, हटा सावन की घटा, हटा सावन की घटा। तेरे सपनों में जो आता है, वही दिलबर हूँ मैं जाना। ओ तेरे सपनों में जो आता है, वही दिलबर हूँ मैं जाना। वो तो और कोई दूजा मजनू का। ए, हाल तू क्या जाने तेरे मजनू का, होगा कुर्ता भी साला फटा। ए, हटा सावन की घटा। ए, ए, हटा सावन की घटा। हेलो भाई, एक जितने भी हमारी जो डांसर कलाकार हैं, उन सभी का एक साथ एक डांस की प्रस्तुति करवाते हैं, उसके बाद में कार्यक्रम का समापन होगा। आइए लगाओ जी ये गाना बढ़िया सा कोई भी, सभी का एक गाना भारती का और। भाई, क्या तो मैंने नियामतपुर मोरुंड के बुड्ढे इतने रंगीन देखे हैं, क्या महाराजवास के देख रहा हूँ आज। कल वहां जाना, आपकी रड़क निकाल देंगे। आइए, एक डांस और लेकर के मैडम भारती चौधरी जी। ठीक है, लगाओ जी भारती जी, आपके बहुत बड़े फैन हैं। जो बीच बजरिया, ठीक है, ठीक है। गाने भी ऐसे ऐसे, मतलब, सिलेक्शन कर रखे हैं पहले से ही। आइए, लगाओ जी। हरियाणवी जगत की बहुत ही सुपर डुपर कलाकार है, जिन्होंने बहुत ही कम उम्र में अपने नाम को आसमान की बुलंदी तक लेकर गई है ये कलाकार। आइए, घड़ाना, सुल्ताना, झुंझुनू से चल करके हमारे बीच में आई है मैडम भारती चौधरी जी। एक बार जोरदार ताली कर दो मैडम भारती के लिए। मैं तेरे मन की मैना होती, तू मेरे मन का तोता। ए, मैं तेरे मन की मैना होती, तू मेरे मन का तोता। खुले गगन में, खुले गगन में उड़ते दोनों, डर न किसी का होता। हुआ, हुआ, क्या हुआ? प्यार हुआ। अरे हुआ, हुआ, क्या हुआ? प्यार हुआ। हेलो, क्या हो गया? वही गाना सुनोगे क्या अशोक जी? वही गाना सुनोगे? जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बैयां, कसम से बोल दूंगी। आइए लगाओ जी, ये गाना लगाओ। पता नहीं अशोक जी कहाँ कहाँ से गाने निकाल के लेकर आ रहे हैं। भाई लगा दो कोई भी फोन में। ये ढोलक वोलक वाले तो इनको तो समेटने दो। लगाओ जी, लगाओ। विक्की भाई, आप देख लो इसमें, वो गाना चला दो। आइए, एक सुंदर सी हरियाणवी नहीं, इस बार बिल्कुल क्लासिकल सॉन्ग है बॉलीवुड का। उस गाने को लेकर के हमारे बीच में इस हरियाणवी जगत की वही मशहूर कलाकार मैडम भारती चौधरी जी, बीच बजरिया। हाँ। कृष्ण, ओ कृष्ण, सो गया के? कंबाइंड के हो भाई साहब, न्यू तो बताओ, हैं? सारे का? फिर आप घर चला जाओगा। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, फिर हद से गुजर जाना है, ठीक है? करवा रहे हैं नौजवानों, थारी पूरी भड़क मेटेंगे। मौज ल्यो, रोज ल्यो, टेंशन ना ल्यो। आओ जी, भारती। क्या बात है। ले भाई भगत, कसूते फोटू तारे है, के बात, बेड पर लगाओगा के? अशोक जी, अब सारिया का डांस करवा दो, पेटा नहीं भरया करे डांस में। सारी रात चाली जाओ, यो तो जक्का है। दोनों। सारिया का, सारिया का जुणसी का पसंद हो, वो टकटकी लगा लियो। अर फिर भी अशोक जी, कसर रह जा तो दिन में मैं कपड़े पार की तेरे धोरै आ जाऊंगा। फिर देखना क्या तुम्बा बोलता है और क्या भोपा बोलता है। आओ जी सभी लेडीज कलाकार, वही गाना नन्हे नन्हे घुंघरू। हमारे महाशय जी ने काफी गाने गाए हैं डीजे पे, मेरी माता बहनें बड़ी पसंद करते हैं उस गाने को, नन्हे नन्हे घुंघरू। नन्हे नन्हे घुंघरू लगाओ जी, महाशय जी का गाना जो है। चांदी के मेरे पायल नाड़ा, चांदी का मेरा नाड़ा री। एक जयकारा लगा लो अंतिम टाइम में, बोलिए बालाजी महाराज की, बोलिए बालाजी हनुमान की, बोलिए मुरली वाले हनुमान की। ए ताई, मुरली आला हनुमान के होया है? वो तो गदाधारी था। आरती भोरिया। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे। अमित चौधरी। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अशोक जी, अशोक जी, अमित चौधरी, चौधरी, चौधरी। अमित चौधरी। हरियाणे में ढूंगा मारू, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारू झाड़ा री, ऐसा मारू झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालका की माँ बणगी मैं, लागू कती कुंवारी री, लागू कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हेलो, अभी सभी कलाकारों को सम्मानित करेंगे ग्राम महाराजावास की तरफ से, और इसके बाद दो डांस अमित जी और करवा रहे हैं। अमित जी ने बोला है दो डांस और होंगे। एक बार सभी कलाकार सामने आ जाएं। सभी सदस्यों से मेरा निवेदन है, इनको बालाजी महाराज का चिन्ह देकर सम्मानित करें। सभी कलाकार, सभी कलाकार।